सेंस ऐसे लगती है कि जैसे इंसान अपनी तरफ से किसी के बारे में कोई एक मौक़िफ़ अपना लेता है तो उसको अकीदा कहते हैं। फिर इसको जब खुसूसन जमात अहमदिया की तरफ से, क्योंकि ये अल्फाजों के साथ खेलते हैं, तो इनको जब बार बार रिपीट किया जाता है इनके ईमान नहीं है, इनके अकीदे हैं, इनके ईमान नहीं, तो सुनने वाले को लगता है कि जैसे ये दो अलग अलग चीज़ें, अलग अलग मामलात हैं। असल में अकीदा जो हकीकी तौर पे है वो उसी को कहते हैं जो इंसान का ईमान होता है, वही इंसान का अकीदा होता है, इसमें कोई ज़्यादा फ़र्क नहीं है। तो बहरहाल लोग अगर इसको अलग अलग से इस तरह बार बार एक चीज़ को पेश करते रहें, वो जैसे कि वो किसी का मकूला था ना कि झूठ को इतना बोलो, इतना बोलो कि सच का गुमान होने लगे, तो आप एक चीज़ को बार बार गलत रंग में पेश करते रहें तो वो आपको लगने लगेगा कि जैसे वाकई इसमें कोई हकीकत है। तो बहरहाल अगर आप मानते हैं कि अल्लाह एक है, ये आपका ईमान है। आप मानते हैं कि कुरान पाक जो है वो ये अल्लाह ताला की किताब है, ये आपका ईमान है, आप इस पे ईमान लाते हैं, कुरान पे ईमान लाते हैं, अंबिया पे ईमान लाते हैं, ये आपका, आप इसको ईमान कहते हैं, लेकिन यही आपका अकीदा है। तो बहरहाल मुख्तसर यही इसकी डेफिनेशन है। अच्छा, तो अरकान ईमान तो 5 है ना? हेलो। जी जी। अच्छा, मैं बस पे हूँ ना, इसलिए मैंने कहा अरकान इस्लाम नहीं, ईमान, अरकान ईमान, अल्लाह पर ईमान, नबियों पर, रसूलों पर, किताबों पर, आखिरत पर। जी ठीक है, लेकिन अकायद तो इसके अलावा भी होते हैं ना, या जी अकायद जी। भी 5 हैं? असल में ये वो होते हैं, ये बुनियादी इस्लाम में दाखिल होने के लिए जो जो ज़रूरियात दीन है ना, उनको असल में ईमान कहते हैं। ठीक है, उनको ईमान बोलते हैं जो कि ज़रूरियात दीन में से हैं। तो ये सिर्फ 5 जो है, ये हमने ही, ये भी आप क्लियर कर लें, ये चूँकि बड़े बड़े जो हैं ये 5 हैं, लेकिन इसके अलावा भी हैं, आप इसको मुक़य्यद नहीं कर सकते। अब जैसे मैं आपको मिसाल देता हूँ, अल्लाह ताला की ज़ात पर ईमान, फ़रिश्तों पर ईमान, किताबों पर ईमान, नबियों पर ईमान, यौम आखिरत पर ईमान, इसके साथ साथ जो है तकदीर पर ईमान लाना भी है। लेकिन आप इन 5 को ईमान लाने के बाद एक ऐसा अकीदा गढ़ लेते हैं कि फॉर एग्ज़ाम्पल आप कह देते हैं कि जी मैं मुसैलमा कज़ाब को भी नबी मानता हूँ, तो क्या आप मुसलमान रह जाएंगे? नहीं रहेंगे। हालांकि आप जो 5 अरकान ईमान आप कह रहे हैं कि उनको मैंने बिलीव कर लिया, उनको मैं ईमान ले आई उस पर, लेकिन उसके बाद आप साथ में ये एडिशन कर देती हैं कि मैं मुसैलमा कज़ाब को भी नबी मानती हूँ, तो आप तो इस्लाम से खारिज हो जाएंगी, आपका ईमान नहीं रहेगा। तो यानी कि ये अरकान ईमान के अंदर है ना ईमान है, लेकिन ये ईमान है, ये बड़े बड़े जो अरकान ईमान है वो ये है, लेकिन इसके अलावा भी हैं, वो जितनी भी ज़रूरियात दीन है सब पे आपको अमल करना पड़ता है। उसकी तफसीलात के लिए कुरान है, हदीस है, सब पे जब तक आप मुकम्मल तौर पे ईमान नहीं रखेंगी तब तक आप मुकम्मल मुसलमान मोमिन नहीं हो सकते। ठीक है, अगर मुझे जो अल्लाह मियाँ ने जो मुझे समझाया कि वो अरकान ईमान डेफिनेट देती हैं, लेकिन अगर मुझे कोई अकीदा बनाना है, फॉर एग्ज़ाम्पल, एक तो ये कि अकीदा का मुझे डेफिनेशन बताएं पहले। अकीदे की डेफिनेशन पूछ रहे हैं? जी भाई। अकीदे की डेफिनेशन मुख्तसर यही है कि ख़ुद को किसी ऐसे नज़रिए में बाउंड कर लेना, किसी भी नज़रिए में ख़ुद को बाउंड कर लेना, ख़ुद को मुक़य्यद कर लेना, उसी को अकीदा कहते हैं। कि अपने आप को एक कैद कर लेना किसी एक ख़ास नज़रिए, एक ख़ास कॉन्सेप्ट में अपने आप को, कि मैं इसकी बाउंड्रीज से बाहर नहीं निकलूँगा, तो इसको कहते हैं अकीदा। ठीक है, और अकीदा अगर बनाना होता है तो वो कुरान से बनता है या कुरान सुन्नत से मिलाकर, कुरान सुन्नत हदीस से कुरान सुन्नत हदीस, कुरान और हदीस आप कह सकते हैं, हदीस में सुन्नत भी आ जाती है, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के फरामीन भी आ जाते हैं, तो इस सब के साथ ही बनता है। सिर्फ अकेले ना कुरान से, ना अकेली हदीस से, ना अकेली सुन्नत से, कुरान हदीस दोनों लाज़िम। चीज़ का जिक्र सिर्फ कुरान में हो और हदीस में ना हो, और ऐसे ही हो गया हदीस में और कुरान में ना हो, तो वो अकीदा बना सकते हैं। मैं उसकी इम्पोर्टेंस समझना चाह रही हूँ। जी जी बिल्कुल बिल्कुल। हदीस शरीफ में अगर बज़ाहिर आपको लगता है कि एक चीज़ हदीस शरीफ में है, कुरान में नहीं है, और हदीस वो साबित हो जाता है कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ही फरमान है, तो बिल्कुल आपको उसका अकीदा बनाना पड़ेगा, और वो आपका अकीदा होना चाहिए, फिर ही आप अतीउल्लाह व अतीउर रसूल के मफ़हूम पे सही अमल पैरा होंगे। ठीक है, जैसे मसीह नहीं, इमाम मेहदी का अकीदा, जी जी। ये कुरान से नहीं मिलता, अगर
تو یہ احادیث کے بیس پہ آپ لوگ لیتے ہیں، جی جی بالکل ایسے ہی۔ ٹھیک ہے۔ اب اگر مرزا صاحب کی طرف آئیں تو مرزا صاحب تو کہتے ہیں کہ امام مہدی کے، اب آپ نے مجھے کریکٹ بھی کرنا ہے نا، کیونکہ جی میں اتنا، کہ امام مہدی کے بارے میں ساری احادیث مخدوش ہے، ناقابل یقین ہے۔ جی بالکل، ایم آئی رائٹ؟ جی جی بالکل یہی دعویٰ مرزا صاحب۔ ٹھیک ہے، تو پھر اس کا مطلب ہے کہ امام مہدی کا جو دعویٰ ہے وہ صرف ان کا الہام ہے۔ ہاں بالکل، اصولی طور پہ یہی ہونا چاہیے۔ اور جو کہتے ہیں کہ قرآن اور حدیث کی بنیاد کیا ہے، تو بس وہ کیسے لیتے ہیں؟ جو کہتے ہیں کہ یہ قرآن حدیث کی بنا پہ مرزا صاحب کا دعویٰ، وہ غلط کہتے ہیں، کیونکہ مرزا صاحب نے امام مہدی علیہ رضوان کی تمام حدیثوں کا سرے سے انکار کر دیا۔ اور یہاں پہ ایک بہت بڑا سوال بھی پیدا ہوتا ہے، وہ یہ ہے کہ ایک کنسیپٹ، ایک عقیدہ جس کو آپ ابھی پوچھ رہی تھے، عقیدہ، وہ صرف اور صرف احادیث میں مذکور ہے۔ جب ان احادیث کو مجروح اور مخدوش قرار دے دیا گیا، یعنی کہ ناقابل اعتبار ہیں، یہ نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کے فرامین نہیں ہیں، تو پھر امام مہدی علیہ رضوان نے آنا ہے، یہ کنسپٹ آپ کہاں سے لے رہے ہیں؟ کیونکہ ان کے آنے کا جو کنسپٹ ہے وہ انہی احادیث میں موجود ہے جن کو آپ رد کر چکے ہیں۔ جب ان کو نکال دیں ساری احادیث کو، تو پھر آپ امام مہدی کی نام کی یا صفت کی حامل کسی شخصیت نے آنا ہے، یہ کنسپٹ آپ کہاں سے لے رہے ہیں؟ اچھا، ایک حدیث لی جاتی ہے، جی وہ لل مہدی الا عیسیٰ، اللہ عیسیٰ، ہاں جی ٹھیک ہے، یہ والی آپ لوگ اس کو لیتے ہیں؟ دیکھیں، اس میں یہ ہے کہ جو ایک شخصیت ہے نا، آپ پہلے سمجھیں مہدی کو، مہدی لفظ کو سمجھ لیں کہ مہدی جو ہے نا وہ نام نہیں ہے کسی کا، مہدی ایک صفت ہے، اور ایک شخصیت جو کہ امام مہدی علیہ رضوان، امام مہدی کے نام سے ایک جس شخصیت نے آنا ہے، ان کو جو امام مہدی کہا جاتا ہے، یہ ان کا نام نہیں ہے بلکہ ان کی صفت ہے۔ ان کا اصل نام جو ہے وہ محمد بن عبداللہ ہوگا، یہ احادیث میں مذکور ہے۔ ان کو امام مہدی یعنی ہدایت یافتہ امام کہا جاتا ہے، اور ایک اصطلاحاً ایک خاص پرسنالٹی کے لیے یہ اصطلاح امام مہدی کی استعمال ہوتی ہے۔ ادروائز مہدی کا جو لفظ ہے وہ تمام انبیاء کرام کے لیے، صحابہ کرام کے لیے، خلفاء راشدین کے لیے بھی نبی پاک صلی اللہ علیہ وسلم نے مہدی کا لفظ استعمال فرمایا ہے۔ ما انا علیہ و اصحابی، یہ جو حدیث ہے، علیہ کا سنتی و سنت خلفاء راشدین المہدیین، کہ آپ پر ہے میری سنت اور سنت میرے خلفاء راشدین المہدیین کی۔ تو صحابہ کرام کو بھی مہدی کہا گیا ہے، تو اللہ کے سارے نبی مہدی ہوتے ہیں۔ مہدی کا مطلب ہوتا ہے ہدایت یافتہ۔ اور یہ جو روایت ہے لل مہدی الا عیسیٰ، یہ بالکل غلط ہے، یہ موضوع روایت ہے، ضعیف روایت ہم ہے۔ اس حضرت کی نبی وجہ اکرم یہ ہے، صلی اللہ علیہ وسلم کو کبھی کیوں نہیں کہتے المہدی؟ جی سمجھ نہیں ہے کیا پوچھا آپ نے؟ تو پھر ہم نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم کو اب مہدی ساتھ میں کیوں نہیں بلاتے؟ ہم کہہ سکتے ہیں، بالکل کہہ سکتے ہیں، اس میں کوئی مذاق نہیں۔ اگر وہ تو سب سے بڑے مہدی ہوئے نا۔ ہاں بالکل ٹھیک ہے بات، آپ کی کہا جا سکتا ہے، اچھا، ہاں اس میں کوئی اور مذاق نہیں۔ دا مہدی کچھ نہیں ہے کیا؟ وہ ایک خاص شخصیت ہے جس کے آنے کا نبی پاک صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ ایک سپہ سالار ایسا آئے گا، ایک خلیفہ میرا ایسا آئے گا جو کہ جس کو امام مہدی کہا گیا ہے، ان کا نام بھی بتایا اور ان کو ایک ہدایت یافتہ امام قرار دیا کہ وہ ایک ہدایت یافتہ خلیفہ، ایک ہدایت یافتہ امام ہوگا جو کہ آخری زمانہ میں پیدا ہوگا۔ اس کی پھر مزید کافی ساری ڈیٹیلز بتائی ہیں۔ تو جیسا کہ میں نے کہا کہ وہ ایک خاص جو شخصیت ہے، اس کے لیے جو مہدی بولا گیا وہ ان کے لیے بطور لقب کے ہے، جو کہ ان کی صفت ہے اور بطور ان کے لقب کے ہے۔ اصل میں ادروائز ایک معنی ہوتا ہے لغوی، ایک لغوی طور السلام پر۔ علیکم استاد محترم۔ وعلیکم السلام سسٹر، بہت بہت شکریہ۔ یہ میں نا ایک چھوٹی سی بس گزارش ایڈ کرنا چاہتا ہوں ضیاء بھائی کی بات میں، کہ یہ جو لفظ ہے نا مہدی یا نبی یا رسول یا مسیح، ایک ہوتا ہے اصطلاحی، ایک ہوتا ہے لغوی۔ کبھی کسی لفظ کا لغوی معنی لیا جاتا ہے، کبھی اس کا اصطلاحی معنی دیکھا جاتا ہے۔ لغوی طور پر نبی وہ ہوتا ہے جو غیب کی خبریں دیتا ہے، لغوی طور پر مہدی وہ ہوتا ہے جو ہدایت یافتہ ہوتا ہے، لغوی طور پر رسول وہ ہوتا ہے جو پیغام لے کر جاتا ہے۔ ہندوستان کے سفیر کو
सऊदी अरब वालों ने कहा कि हिंदुस्तानी रसूल आ गया हमारे पास, तो ये लुग़वी तौर पर है। एक होता है इस्तिलाई। इस्तिलाई का मतलब ये होता है जो लफ्ज़ मुस्तैमल हो वहाँ पर, जो शरीयत की इस्तिलाह में राइज हो लफ्ज़। शरीयत की इस्तिलाह में महदी सिर्फ इमाम महदी के लिए राइज है, बाकी सब अंबिया लुग़वी तौर पर सब महदी हैं। आपने पूछा कि नबी अलैहिस्सलाम को महदी कह सकते हैं, सारे नबियों को कह सकते हैं, लेकिन ये राइज नहीं है। राइज क्या है? नबियों के लिए नबी है, महदी के इमाम महदी के लिए इमाम महदी राइज है। ये है फ़र्क थोड़ा सा, कि इस्तिलाही तौर पर देखा जाता है कि इस्लामी शरी इस्तिलाह में जो चीज़ मुस्तैमल है, जिसको आमतौर पर इस्तेमाल किया जाता है, वो लफ्ज़ कौन सा है। वो जो इमाम महदी नाम था उनका भी मोहम्मद बिन अब्दुल्ला होगा, उनको इमाम महदी क्यों कहा जाएगा? क्योंकि उनके लिए ये एक लफ्ज़ राइज है उम्मत में, शरीयत में। ये इमाम महदी लफ्ज़ हदीसों में भी आया, अबू दाऊद में प्रॉपर महदी के नाम से, महदी की इस्तिलाह से आई है हदीस, और बुखारी मुस्लिम में इशारतन एक शख्स का जिक्र है, वहाँ पर महदी की इस्तिलाह इस्तेमाल नहीं हुई बुखारी मुस्लिम में। तो बहरहाल कभी इस्तिलाही मानों में होता है, कभी लुग़वी मानों में होता है। तो आप नबी पाक को और ईसा अलैहिस्सलाम को, या जितने भी अंबिया हैं, लुग़वी तौर पर तो उनको महदी कह सकती हैं, लेकिन इस्तिलाही तौर पर अगर कहेंगी तो वो कोई भी बंदा आपको कहेगा कि भाई पता नहीं इनको क्या हो गया, ये नबी को महदी कह रही हैं, क्योंकि लुग़वी तौर पर तो दुरुस्त है, इस्तिलाही तौर पर दुरुस्त है। जी ठीक है। अच्छा, बस मैंने अपना स्टॉप मिस कर दिया, मैं थोड़ा अपने पहुंचने वाली हूँ। मैं एक और सवाल कर लूँ? जी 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 करें, जितने मर्जी सवाल करें। जी सवाल कर लें, इसमें एक थोड़ा सा एडिशन भी कर लें कि मिर्ज़ा साहब ने एक जगह पे लाल महदी इल्ला ईसा, इस रवायत को भी गलत कहा हुआ है कि ये भी ठीक नहीं है। ये बस बात आपके नोटिस में लानी थी, अगर नहीं थी पहले तो। इस रवायत को भी वो ज़ईफ़ ही मानते हैं। इसके सही मानने की बिना या बुनियाद वो अपना इल्हाम बताते हैं कि इल्हामन मुझे बताया गया है कि ये हदीस सही है। मुहद्दिसीन के नज़दीक तो ज़ईफ़ है, और ज़ाहिर है कि जिस हदीस पर मुहद्दिसीन कोई तहकीम लगा दें कि ये हदीस ज़ईफ़ है, तो सारे मुसलमान तो उसको ज़ईफ़ ही मानेंगे। अब मिर्ज़ा साहब ने कहा कि है तो ये ज़ईफ़, मुहद्दिसीन ने इसको ज़ईफ़ कहा, तो मैं भी इसको ज़ईफ़ मान, लेकिन मुझे इल्हामन बताया गया कि ये रवायत दुरुस्त है, तो इसकी बुनियाद जो है वो सिर्फ इल्हाम है, वरना ये रवायत दुरुस्त नहीं है, रवायत। ठीक है, यानी कि वो वाली बात के मेरे इल्हाम को सपोर्ट किया, इस तरह की बात मैंने कहीं पढ़ी थी कि अहादीस ने मेरे इल्हाम को सपोर्ट किया। हाँ, अगर उनको इल्हाम ऐसा कोई हुआ है कि तुम ही महदी हो, तुम ही मसीह हो, उसके बाद उन्होंने एक ज़ईफ़ रवायत को पकड़कर ये कह दिया कि ये मेरे इल्हाम को सपोर्ट कर रही है, लिहाजा अगरचे ज़ईफ़ है मुहद्दिसीन के नज़दीक, पर मेरे इल्हाम को सपोर्ट कर रही है, इल्हामन मुझे बताया गया ये सही है, तो ये उनकी अपनी ज़ात की हद तक है। उसको मुसलमानों के लिए किसी को भी हुज्जत कैसे करार दिया जा सकता। ठीक है। अच्छा, आप लोगों को पता है कि मुझे, हाँ ठीक है, मैं अहमदी फैमिली में पैदा हुई हूँ, लेकिन मैं कोई नुमाइंदा नहीं हूँ, मुरब्बी नहीं हूँ, मैं कोई औरत मुरब्बी नहीं हूँ। तो अगर मैं कुछ गलत करूँगी तो वो जमात की तरफ से नहीं होगा बिल्कुल भी, ये कहना पड़ता है हर दफ़ा। ठीक है, ठीक है। अच्छा, जी करें बात करें। बस थोड़ा सा सख्त सवाल है, माज़रत पहले से ही। मुसलमानों की एवरीडे लाइफ में मेहदी का इंतज़ार किस तरीके से किया जाता है? मैंने ये भी सुना हुआ है कि वो खूनी मेहदी है, हमारा मेहदी खूनी नहीं है। दूसरा ये कि जब मिर्ज़ा साहब का ज़माना था तो ज़माने में लोग दुआएं करते थे कि अब मेहदी की सारी रवायात पूरी हो गई हैं, और फिर वो जो सूरज और चाँद ग्रहण का पूरा होना, तो आप लोग उसको कैसे देखते हैं? क्या सूरज और चाँद ग्रहण को देखकर आप लोगों के भी उलमा शॉक्ड हुए थे? इसके ऊपर बताइएगा। अच्छा, पहली तो बात यह है कि महदी के बारे में मुसलमानों का जो अकीदा है वो ये है कि वो जब इस दुनिया में आएंगे तो यकीनन उनके साथ जंग और हुकूमत और एक ग्रोह की रहनुमाई, ये मशरूत हैं चीज़ें, कि लोग होंगे उनके साथ और वो लोग लेकर एक फ़ौज के साथ जंग करेंगे और फिर शिकस्त दे के उनको, मुखालिफिन को
फिर उसके बाद वो हुकूमत दुनिया में करेंगे। जब मसीह अलैहिस्सलाम उनके दौर में नाजिल होंगे, दज्जाल कत्ल हो जाएगा, सलीब तोड़ दी जाएगी। ये सारी बातें हदीसों में हैं, ये नहीं है कि किसी बंदे की ज़ाती ज़हन की इख्तरा है। और दूसरा ये जो लफ्ज़ है ना खूनी महदी, ये सिर्फ इल्ज़ामी इस्तिलाह है। जब किसी को इल्ज़ाम देना हो तो बंदा कहता है आप तो खूनी महदी के मुंतज़िर हैं। हदीस में तो कोई इस तरह के लफ्ज़ नहीं है कि एक खूनी महदी आएगा, नहीं। ये मिर्ज़ा साहब ने जब इल्ज़ाम दिया मुसलमानों को कि तुम तो खूनी महदी के मुंतज़िर हो, कि वो खून करेगा, जंगें करेगा, हुकूमत करेगा और वो कत्ल व गारत करेगा, ये सारे इल्ज़ामात मिर्ज़ा साहब की तरफ से। बहरहाल हमारा जो, क्योंकि हमने तो महदी उसको मानना है जिसकी नबी अलैहिस्सलाम ने खबर दी है। अगर नबी अलैहिस्सलाम ने किसी ऐसे महदी की खबर दी है जिसको आप इल्ज़ामन गाली देने के अंदाज में ये कहना चाहती हैं कि वो जंगें करने वाला होगा, वो कत्ल व गारत करने वाला होगा, वो खून बहाने वाला, तो इसमें हमारा क्या कसूर है? ये खबर तो नबी रहमत की है ना, जो भी उन्होंने खबर दी है। हमारा तो काम है कि मुसव्वर खींच वो नक्शा के जिसमें इतनी सफाई हो, इधर फरमाने मोहम्मद हो, उधर गर्दन झुकाई हो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हमारी तो ये जिम्मेदारी कि जो उन्होंने हमें बताई हम उस पर ईमान लाएं। हमें क्या गर्ज है वो जंग करेंगे, कत्ल व गारत होगी, होगी तो होगी। पहले कोई नहीं हुई मुसलमानों के दरमियान या गैर मुसलमानों के साथ जंगें कोई नहीं हुई। तो बहरहाल ये सारी बनावटी बातें हैं और दूसरों को इल्ज़ामात देने के लिए हैं। तो मुसलमान उसी महदी के मुंतज़िर हैं और उसी महदी के बारे में एतकाद रखते हैं जिस महदी की खबर हदीसों में है। अगर मिर्ज़ा साहब कहते हैं कि मैं तो वो महदी नहीं हूँ जिसकी हदीसों में खबर है, तो मानने वाले कल क्या जवाब देंगे क़यामत के दिन बरोज़ हशर? अल्लाह ताला के सामने क्या जवाब देंगे? हमने किसको माना? क्या नबी अलैहिस्सलाम की खबर को माना? वमा आताकुमुर रसूल फखुज़ू वमा नहाकुम अन्हु फंतहू। जो रसूल ने तुम्हें दिया लेना तो वो है ना। इन्होंने अपने पास से अगर घड़ लिया कि नहीं जो रसूल ने दिया वो सही नहीं है, वो तो खूनी महदी है। इस तरह का होना चाहिए जो मतलब पेशगोइयाँ करे। और मैं कुछ कहना नहीं चाहता कोई, और मैं आपके सख्त लफ्ज़ों के बदले में अगर मैं कुछ सख्त लफ्ज़ कहूँगा तो वो कहेंगे को सिस्टर से मुनाजरा शुरू कर दिया है। जो कुछ मिर्ज़ा साहब ने पेशगोइयाँ की हैं, क्या महदी का ये मैंडेट था? ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह। नहीं भाई, मुझे पता है मेरे अल्फाज बाकी सख्त थे और नहीं, मैं कोई पहले नहीं, भी कोई माजरत की है, लेकिन नहीं, मिर्ज़ा साहब ने ये नहीं कहा कि मेहदी की सारी मखदूश हैं। उन्होंने कहा जहाँ पे ये खूनी मेहदी का तसव्वुर है ना, ये वाली मखदूश है, सारी मखदूश है। क्योंकि कौन सी ये सही अब्बासिया हाँ, उन्होंने खिलाफत अब्बासिया में ये घड़ी गई हैं। ये तारक सारी चौहान साहब जो कौन सी- मतलब ये कौन सी हदीसें को मिर्ज़ा साहब ठीक ने नहीं सही है। बताएं कौन कौन सी सी को सही जिसको सही करार दिया? एक बताएं जिसको मिर्ज़ा साहब ने सही करार दिया, वो कौन सी रिवायत है महदी के बारे में जिसको मिर्ज़ा साहब ने सही करार दिया? बताएं। नहीं, उन्होंने कहा है कि इमाम महदी के मुतालिक सिर्फ इतनी सी बात है कि 14वीं सदी का जो मुजद्दिद होगा उसको महदी इसलिए कहा गया कि उस वक्त उसके ऊपर इल्ज़ाम लगेगा कि तू तो बेहदायत है। तो उन्होंने कहा अल्लाह ताला ने उसका नाम ये महदी सारी रख तो दिया इसी वजह से चौहान साहब ये तो कि सारी वो उनकी अल्लाह से जाती बात है। हिदायत हदीस याफ्ता कौन ये कौन सी वरना हदीस में आता मिर्ज़ा है? साहब इज़ाला अवाम में ये लिखते हैं कि हर मुजद्दिद जो होता है वो मसीह भी होता है और महदी भी। तारक चौहान साहब मसीह आमिर भाई की इसलिए बात सुन लें। जहाँ मिर्ज़ा पर साहब क्या कहते हैं वो नहीं पूछा रूहानी जा रहा। बीमारों का मिर्ज़ा साहब इलाज ने करते हैं। कौन सी और हदीस को महदी सही करार इसलिए दिया कि उसका अल्लाह से जवाब हिदायत दें। याफ्ता या भाई आमिर भाई, सिस्टर के पास ना टाइम थोड़ा इज़ाला अवाम में मिर्ज़ा साहब ने ये तो फिर तारक चौहान साहब को आपने क्यों सिस्टर बीच से में बात ऐड कर लिया है? अगर सिस्टर के पास टाइम थोड़ा था तो आपने तारक चौहान साहब को बाद में ले लेना था, पहले उनके सवाल ले लेना ठीक है आमिर भाई आप इजी होके बात अपनी अब आप कोई सिस्टर से बात बात करें, छोड़िए। नहीं, आप बात करें सिस्टर के साथ, इजी होके बात मेरा मेरा कहने का मतलब ये कि मिर्ज़ा साहब ने महदी के बारे में तमाम हदीसों को ज़ईफ़ करार दिया है, किसी एक को भी सही नहीं करार दिया सिवाय इसके जिसके बारे में वो कहते हैं लाल महदी इल्ला ईसा। और ये भी इसकी बुनियाद भी वो कहते हैं कि मेरा इल्हाम है, इल्हामन मुझे बताया गया कि ये रवायत सही है, बस। बाकी उन्होंने ये 14वीं सदी वाली जितनी बात कर रहे हैं, कौन सी हदीस में आता है 14वीं सदी का मुजद्दिद इमाम महदी होगा? कहाँ है वो हदीस? खामखा से अपने मिर्ज़ा साहब की बातें हमारे ऊपर दीन बना के तो ना ठोंसे। वो मिर्ज़ा साहब की बातें हैं। वो 14वीं सदी के मुजद्दिद को कहें, वो 13वीं सदी के मुजद्दिद को कहें, 15वीं सदी को, वो जाने, उनका काम जाने। हदीस में जिस महदी का जिक्र है, मुसलमान नबी अलैहिस्सलाम की लाई हुई शरीयत पर अगर एतकाद रखता है तो उसकी जिम्मेदारी है कि जो नबी अलैहिस्सलाम ने खबर दी है उससे दाएं बाएं ना हो, या उसको माने या उसका इनकार कर दे, काफिर हो जाए। तीसरा तो कोई रास्ता ही नहीं है ना। अगर नबी पाक ने किसी ऐसे महदी की खबर दी है जिसके साथ जंगें जुड़ी हुई हैं, हुकूमत जुड़ी हुई है, सलीब का तोड़ना लिखा हुआ है, मसीह अलैहिस्सलाम के साथ मिलकर दज्जाल का कत्ल लिखा हुआ है, याजूज मजूज के खिलाफ जंग लिखी हुई है, तो मुसलमानों के ज़हन की इख्तरा थोड़ी है। ये अल्लाह के नबी की खबर है, हम उस पर ईमान लाए हैं। अब ये हमारी ज़िंदगी में नहीं होता, देन व्हाट?
ہمیں کیا غرض ہے؟ ہمارا تو کام ہے ہماری زندگی میں قیامت نہیں آتی، دین واٹ؟ یہ ساری باتیں ہمارا کام ہے ایمان رکھنا نبی علیہ الصلوۃ والسلام کی خبر پر. کب ہوں گی، کیسے ہوں گی؟ جب اللہ چاہے گا ہوں گی. ہم تو نہیں جاتے رستہ دیکھنے سویرے اٹھ کے مسیح علیہ السلام کے نزول کا یا امام مہدی کے آنے کا. ہم میں سے کوئی بھی نہیں جاتا کہ جو رستہ دیکھتا ہو کہ بھئی اس رستے سے امام مہدی نے آنا ہے یا مسیح علیہ السلام نے آنا ہے. یہ تو ایک خبر ہے، ان خبروں میں سے ایک خبر ہے. کب پوری ہوگی اللہ ہی بہتر جانتا ہے. ہماری زندگی میں ہوگی، ہمارے بعد ہوگی، لیکن جو نبی علیہ السلام نے بتایا اس سے ہٹ کر ہم مانیں گے تو ہم نبی علیہ السلام کی نہیں مان رہے، اپنے نفس کی مان رہے ہیں. یہ ہے وہ بات. جی سسٹر. جی. اور جب سورج اور چاند گرہن لگا تھا تو آپ لوگوں نے اس کو یا آپ لوگوں کے بڑوں نے کیسے اس کو کیا تھا؟ ہاں، یہ سورج اور چاند گرہن والی جو بات ہے نا، یہ ساری مرزا صاحب نے اپنے پاس سے گھڑ کے کہانی شریف لوگوں کو سنائی ہے کہ لوگ مجھے کہتے تھے کہ سورج اور چاند گرہن کی وہ کب نشانی پوری ہوگی. یہ ساری مرزا صاحب، جس طرح مرزا صاحب سر سید کے بارے میں کہتے تھے نا 12 مارچ 1897 کے اشتہار میں نے اس کی پیشگوئی کی. میں نے کہا میں 1000 یورو دیتا ہوں، میں اشتہار بھی سامنے رکھتا ہوں، نکال کے دکھا دو. کہاں اس میں موت کی پیشگوئی سر سید؟ اسی طرح سے صلح حدیبیہ کی کسی میں کہاں لکھا ہوا ہے کہ مرتد ہو گئے تھے لوگ؟ یہ مرزا صاحب اپنی ذاتی باتیں کرتے ہیں، ان سے ہمارا کوئی لینا دینا نہیں ہے. سورج اور چاند گرہن کے بارے میں جو روایت دار قطنی میں آتی ہے نا میری بہن، ایک تو وہ سند کے لحاظ سے ضعیف ہے، سخت ضعیف ہے، بلکہ موضوع اور من گھڑت ہے. جابر جعفی اور وہ دوسرا شمر، وہ دونوں مردود راوی ہیں. پہلی بات تو یہ. دوسری بات یہ کہ وہ نبی علیہ الصلوۃ والسلام کا قول نہیں ہے. مرزا صاحب نے اس پر بھی حاشیہ چڑھا کہ نبی پاک نے فرمایا ہے میرے مہدی کا نزول خروج ہوگا تو وہاں پر سورج اور چاند گرہن لگے گا. نہیں، نبی پاک نے نہیں فرمایا، وہ تو محمد باقر کا قول ہے. تیسری اور آخری بات یہ ہے کہ اس روایت کے اندر، ضعیف اور موضوع اور من گھڑت روایت کے اندر بھی جو الفاظ ہیں وہ یہ ہیں کہ چاند کی پہلی کو گرہن لگے گا. آپ جا کے ان سے پوچھیں ذرا کہ مرزا صاحب کے دور میں 1897 میں چاند کی پہلی تاریخ کو گرہن لگا تھا. پوچھنا ذرا. کہتے ہیں چاند کی پہلی کو لگ نہیں سکتا. اگر نہیں لگ سکتا تو آپ نے پھر 14 کو لگا لیا ہے، 13 کو لگا لیا ہے. نہیں لگ سکتا تو اسی لیے تو اس روایت کے اندر الفاظ ہیں کہ جب سے زمین اور آسمان بنے ہیں یہ کام کبھی نہیں ہوا کہ چاند کی پہلی کو اور سورج کی، پتہ نہیں میرے ذہن میں نہیں رہا 27 یا کوئی تاریخ، سورج کی یعنی رمضان کی پہلی کو چاند گرہن اور 15 کو سورج گرہن، 15 کو سورج گرہن. یہ حدیث کے الفاظ، یعنی حدیث کے الفاظ کے مطابق بھی چاند اور سورج گرہن نہیں ہوا. سورج اور چاند گرہن کئی دفعہ اکٹھا ہوا ہے اور پہلے بھی کئی لوگوں کے دور میں ایسے واقعات ہوئے ہیں. میں آپ کو اس کی پوری ہسٹری بیان کر سکتا ہوں، کب کب ہوئے ہیں، کس کس سال ہوئے ہیں. مرزا صاحب نے اس کو اپنا نشان بنانا تھا، بنا لیا، لیکن اس کا مسلمانوں کے اعتقاد سے کوئی لینا دینا نہیں، کیونکہ روایت ضعیف ہے، کیونکہ روایت کے مطابق گرہن نہیں لگا، کیونکہ یہ نبی پاک کا قول نہیں. 3 باتیں. جی اچھا عامر بھائی، معذرت میں کال پہ صرف اس لیے آیا ہوں کہ یہ جو بات ہو رہی نا دارقطنی کی روایت کی، اگر اس کا مصداق اسی روایت کو سامنے رکھ کے اس طرح مانا جائے جس طرح مرزا صاحب نے اپنی طرف منسوب کیا، تو مرزا صاحب سے پہلے جو ہے 2 بار محمد جون پوری کی زندگی میں لگا ہے یہ چاند اور سورج گرہن. مرزا صاحب کی زندگی میں 1 بار مرزا صاحب دعویٰ کرتے ہیں نا، وہاں پہ 2 بار محمد جون پوری کی زندگی میں لگا ہے، اور وہ بھی دعوی مہدیت کا اس نے کیا ہوا تھا. ہاں، مجھے پتا ہے کئی لوگوں کے زمانے میں بھی لگا ہے. اچھا، اور مرزا صاحب اور بہاؤاللہ ایرانی ایک ہی دور میں تھے، بہاؤاللہ کے دور میں بھی پھر وہ ثابت ہوتا ہے. نہیں، وہ مرزا صاحب والا جو لگا تھا اس وقت بہاؤاللہ جو ہے وہ فوت ہو گیا تھا. اس سے پہلے جو ہے وہ یہ چاند اور سورج گرہن بہاؤاللہ کی زندگی میں بھی لگا ہے. اس وقت بہاؤاللہ زندہ موجود تھا. بہاؤاللہ 1894 میں فوت ہوا. ہاں جی. تو یہ جو ہے یہ لگا تھا 1854 میں یا 57 میں، میں دیکھ کے بتا دیتا ہوں. چلیں کوئی بات نہیں. مختصر بات یہ ہے کہ یہ پہلے بھی ہوتا رہا، یہ کوئی عجیب واقعہ نہیں ہے، اور اس کا کوئی امام مہدی کے ساتھ صحیح سند سے ثابت نہیں ہے کہ امام مہدی کے دور میں سورج اور چاند گرہن لگے گا. اگر کسی مولوی نے کہہ دیا ہے، مرزا صاحب کو اگر کسی مولوی نے کہہ دیا ہے، اب یہ تلفظ اور ملک صاحب ہیں، یہ فرماتے ہیں کہ میں نے مولویوں سے سنا ہے کہ 14ویں صدی میں وہ آنا ہے امام مہدی. میں نے کہا یہ کہاں لکھا ہوا ہے، کس صدی؟ کہتے ہیں نہیں تم مولویوں سے پوچھو. بھائی مولوی جہنم میں جائیں جو گمراہی پھیلاتے ہیں. اگر کوئی جھوٹ بولتا ہے یا اپنی جہالت کی وجہ سے غلط بات کرتا ہے تو وہ ہمارے لیے شریعت تھوڑی ہو جاتی ہے. شریعت وہ ہے جو قرآن اور حدیث میں بیان ہوئی ہے. اگر کسی مولوی نے اس طرح کی کوئی بات کہی بھی ہے تو اس کا شریعت سے تو کوئی لینا دینا، اس کی ذاتی غلطی ہو سکتی ہے، ذاتی جہالت ہو سکتی ہے. میں اپنے علماء کی درجنوں باتیں بیان کر سکتا ہوں جو انہوں نے غلط کی ہیں.
सकता हूँ जो उन्होंने गलत की हैं। कोई और सवाल है आपका तो वो भी पूछ लें। हाँ जी, सवाल तो हैं, फिर उसके बाद जब जवाब लेती हूँ दूसरी तरफ से तो फिर और होते हैं। ठीक है मैं ठीक है, आती जब रहूंगी चाहो। तंग जी करने आप बार कर बार। लें जितने भी सवाल है, कुछ नहीं आप कर जी जितने दिल करते हैं ना उतना सवाल करें। हाँ, लेकिन अभी मेरी कुल्फी जम जानी है बाहर खड़े खड़े, कोई इसलिए नहीं, मैं कोई अंदर नहीं, जा कोई रही हूँ। ਉਹ ਮਲਕ ਸਾਹਿਬ ਦਾ ਕੀ अल्लाह- ਬਣਿਆ ਉੱਥੇ ਪਰਚਾ ਹੋਇਆ ਸੀ। ਮਲਕ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਸੀ ਮੈਂ ਐਮਟੀਏ ਕਵੇ ਤੇ ਮੈਂ ਮੰਨਾਂਗਾ ਨਹੀਂ ਤੇ ਮੈਂ ਉਹ ਮਲਕ ਸਾਹਿਬ ਨੇ ਆਖਿਆ ਹਾਂ ਕਿ ਮੈਂ ਤੇ ਆਇਆ ਸਾਂ ਇੱਥੇ ਬਈ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਨਬੀ ਮੰਨ ਕੇ, ਹੂੰ ਤੇ ਜੇ ਉਹ ਨਬੀ ਨਹੀਂ ਆਣੀ ਤੇ ਮੈਂ ਉੱਥੇ ਹੀ ਠੀਕ ਆ ਜਿੱਥੋਂ ਮੈਂ ਆਏ ਆ। ਹੂੰ ਆਮਰ ਭਾਈ ਨੇ ਉਹਦਾ ਨਾਂ ਠਵਾਲ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਚੁੱਕ ਦਿੱਤਾ, ਅੱਜ ਮਲਕ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਚੁੱਕ ਦਿੱਤਾ। ਤੇ ਬਾਕੀ ਉਹ ਮਲਕ ਸਾਹਿਬ ਦਾ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਤੇ ਨਾ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦਾ ਮੈਨੂੰ ਪਤਾ। ਮੈਨੂੰ ਇਹ ਪਤਾ ਵੀ ਆ ਜਿਹੜਾ ਇਹ ਜਮਾਤ ਹੈ ਨਾ, ਇਹ ਹਰਾਮਦਿਆਂ ਦੀ ਇੱਕ ਜਮਾਤ ਬਣ ਗਈ। ਉਹ ਛੱਡੋ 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 ਛੱਡੋ, ਯਕੀਨ ਕਰੋ ਅੱਲਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੇ ਮਿੰਟ ਨਹੀਂ ਲਾਉਂਦੇ, ਇੱਕ ਮਿੰਟ ਨਹੀਂ ਲਾਉਂਦੇ ਤੇ ਐਸਾ ਬਕਵਾਸ ਕਰਦੇ ਨੇ। ਇਹ ਮੈਂ ਥੋੜੀ ਦੇਰ ਪਹਿਲਾਂ ਹੋ ਕੇ ਆਇਆ ਉੱਥੋਂ, ਮੇਰੇ ਹੀ ਮੁਕੱਦਰ ਮਾੜੇ ਕਿ ਮੈਂ ਉਹ ਟੁਰ ਗਿਆ ਇਹ ਗੱਲ ਸੁਣਨ ਵਾਸਤੇ ਅਹਿਮਦ ਜੱਟ ਦੀ ਉੱਥੇ ਅਸਲੀ ਮੀਰ ਦੀ ਬਰਾੜ ਤੇ। ਉਹ ਇਹ ਤਾਂ ਦੱਸਦਾ ਸੀ ਕਿ ਉਹਨੇ ਐਲਾਨ ਕਰ ਦਿੱਤਾ ਮਲਕ ਤਲਤ ਨੇ ਕਿ ਜੀ ਜੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਨਬੀ ਨਹੀਂ ਆਣ ਤੇ ਮੇਰੇ ਹੱਥ ਖੜੇ ਨੇ, ਮੈਂ ਵਾਪਸ ਜਾ ਰਿਹਾ। ਤੇ ਫਿਰ ਐਸੀ ਉਹਨੇ ਬਕਵਾਸ ਕੀਤੀ ਮੇਰੀ ਸਲੀਮ ਨੇ ਉੱਥੇ, ਕਿ ਅੱਲਾ ਮਾਫ ਕਰੇ। ਅੱਜ ਹੈਰਾਨੀ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾਈਆਂ ਤੇ ਇਹ ਵਕਤ ਆ ਗਿਆ ਕਿ ਆਮਰ ਨਜ਼ੀਰ ਤੋਂ ਆ ਕੇ ਪੁੱਛਦੇ ਨੇ ਅਕੀਦੇ। ਇਹ ਹਾਲਤ ਹੋ ਗਈ ਹੈ। ਇਹ ਮਿਰਜ਼ਾਈਅਤ ਨੇ ਤਬਾਹ ਨਹੀਂ ਹੋਣਾ, ਹੋਰ ਕੀ ਹੋਣਾ? ਇਹ ਤੇ अपना आप खुद ही मार रहे हैं। आमर नदीर को पूछ लेने दीजिए, आप हमें बताएं इससे क्या मतलब है। ਉਹ ਸਾਡੀ ਭੈਣ ਅਗਰ ਆਈ ਹੈ ਨਾ ਕੋਈ ਪੁੱਛਣ ਤੇ ਕੋਈ ਮਸਲਾ ਨਹੀਂ ਹੈ। नहीं वो बेशक 100 बार मसला तो कोई नहीं, लेकिन ये बता रहे कि मिर्जाई कितनी गुमराह लोग ने, हाँ इन्होंने कुछ नहीं पता। ਉਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਇਹ मिर्जा साहब 85 किताबें लिख के गए ने, तारिक साहब ਉਹਦੇ ਚੋਂ पर्सनल हिट यहाँ पे ना मेरी बात सुने। उधर उधर किसी को नहीं करना, किसी जमात को भी पर्सनल हिट नहीं करना, आपकी मेहरबानी है यार। नहीं कोई बात नहीं, वो बात कर रहे हो। अच्छा तारक चौहान साहब, असल हकीकत पता की है? असल बेड़ा गर्क कीता ही है ना 85 किताबां ने, ठीक है? नहीं ਤੁਹਾਡਾ ਬੇੜਾ ਗਰਕ ਹਕੀਕਤ ਹੈ ਸਾਡਾ ਤੇ ਬੇੜਾ ਨਹੀਂ, ਇਹਨਾਂ ਮਿਰਜ਼ਾਈਆਂ ਦਾ ਬੇੜਾ ਗਰਕ ਕਹਿੰਦਾ 84 ਕਿਤਾਬਾਂ ਨੇ ਕੀਤਾ। ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਕੁਝ ਲਿਖਿਆ, ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਕੁਝ ਲਿਖਿਆ ਨਹੀਂ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਹੁਣੇ ਮੁੱਕਰ ਜਾਣਾ ਜੇ। ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਕੁਝ ਲਿਖਿਆ, ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਕੁਝ ਲਿਖਿਆ। ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਦਾਵਾ ਕੀਤਾ, ਨਾਲ ਹੀ ਅਗਲੀ ਲਾਈਨ 'ਚ ਦਾਅਵੇ ਤੋਂ ਇਨਕਾਰ ਕਰ ਛੱਡਿਆ। ਦੂਜੇ ਸਫ਼ੇ ਤੇ ਦਾਵਾ ਕੀਤਾ, ਤੀਜੇ ਸਫ਼ੇ ਤੇ ਫਿਰ ਇਨਕਾਰ ਕਰ ਛੱਡਿਆ। ਚੌਥੇ ਸਫ਼ੇ ਤੇ ਲਿਖਿਆ ਮੈਂ ਇਸ ਤੌਰ पे नबी हूँ। उत्ते लिखिया कि नबूवत बिल्कुल ही बंद है। थल्ले लिखिया हाँ मैं नबी हूँ पर इस तौर पर नबी हूँ। इन्हां 84 किताबां ने बेड़ा गर्क कीता है, खाना खराब सारा इन्हां 84 किताबां ने कीता। तारक चौहान साहब 84 किताबां ना ਹੁੰਦੀਆਂ ਤੇ ਇਹਨਾਂ ਮਿਰਜ਼ਾਈਆਂ ਨੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਕਦੋਂ ਦੇ ਹੱਥ ਧੋ ਬਹਿਣੇ ਸੀ। ਇਹ ਵਿਚਾਰੇ ਮਜਬੂਰ ਨੇ। ਕਿਤਾਬਾਂ ਨੇ ਮੁਸ਼ਕਿਲ ਨੇ ਗੱਦੀ ਬਣਾ ਲਈ। ਇੱਕ ਨੇ ਬੜੀ ਗਲਤੀ ਦਾ ਦਾਲਾ, ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਇਹ ਦੇਖੋ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਲਿਖਿਆ, ਇਹ ਵੇਖੋ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਲਿਖਿਆ। ਦੂਜਾ ਕੱਢ ਕੇ ਲਿਆਂਦਾ ਜੀ ਇਹ ਵੇਖੋ ਜੀ, ਓ ਹੋ ਇਹ ਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਗੱਲ ਹੀ ਹੋਰ ਲਿਖੀ ਹੋਈ ਹੈ। ਉਹ ਦੋਵੇਂ ਆਪਸ ਵਿੱਚ ਕਿਉਂ ਲੜਨ ਡਏ ਨੇ? ਦੋਨਾਂ ਕੋਲ ਦਲੀਲਾਂ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ ਕਿਤਾਬਾਂ ਨੇ। ਉਹ ਕੀ ਕਹਿੰਦਾ ਤਾਹਿਰ ਅਮਜਦ? ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਆਪਣੇ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਗੱਲ ਵੀ नहीं की थी, वो सब किताब लिखी हुई है पूरी, आपके वेबसाइट पे मौजूद है, आपकी जमात उसको ऑन करती है। उत्थे लिखा आया मिर्जा साहब अपनी तहरीरात की रूह से। वो मैं किताब पढ़ी है, किसी को PDF चाहिए तो मैं दे दियांगा। हर ਵੈਬਸਾਈਟ ਤੇ ਮੌਜੂਦ ਹੈ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ ਕਿਤਾਬਾਂ ਤੋਂ। ਅਸਲ ਗੱਲ ਹੈ ਕਿ 73 ਫਿਰਕੇ ਜਿਹੜੇ ਤੁਹਾਡੇ ਹੋਏ ਨੇ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ ਕਿਤਾਬਾਂ ਤੋਂ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਹੈ। ਇੱਕੋ ਹੀ ਹੈ, ਕੁਰਾਨ ਤੇ ਇੱਕੋ ਹੀ ਹੈ। 73 ਫਿਰਕੇ ਕਿਸ ਲਈ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਦੇ ਤੁਹਾਡੇ ਬੰਮ ਮਾਰ ਕੇ? 73 ਫਿਰਕਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੌਣ ਇਸ ਗੱਲ ਤੇ ਲੜਨ ਡਿਆ ਕਿ ਰਸੂਲullah ਕੁਰਾਨ ਤੇ ਇੱਕੋ ਹੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ? ਉਹੀ ਤਹਿਰੀਰਾਂ ਲੈ ਕੇ ਅਗਲੇ 73 ਫਿਰਕਿਆਂ ਚੋਂ ਲੜ ਰਹੇ ਆ। ਔਰਤਾਂ ਦੀਆਂ ਇੱਜ਼ਤਾਂ ਵੀ ਲੁੱਟ ਰਹੇ ਨੇ। ਸਰ 73 ਫਿਰਕਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਫਿਰਕਾ ਦੱਸ ਦਿਓ ਤਾਰਕ ਚੌਹਾਨ ਸਾਹਿਬ, 73 ਫਿਰਕਿਆਂ ਚੋਂ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਦੱਸ ਦਿਓ ਜਿਹੜਾ ਬੇਸ ਦੇ ਉੱਤੇ ਲੜਨ ਡਿਆ ਹੋਵੇ ਕਿ ਰਸੂਲullah ਦਾ ਦਾਵਾ ਹੈ। 73 ਫਿਰਕੇ ਲੜ ਕਿਉਂ ਰਹੇ ਨੇ ਆਪਸ ਵਿੱਚ? ਕੁਰਾਨ रसूलुल्लाह के दावे तो को लड़ रहे हैं, उसे कुरान जो अगले वो गुलाम भी बना रहे ने, उसे कुरान तो लड़ाई भी कर रहे हैं। फिरकियां दे विचों उसे कुरान ਨੂੰ ਲੈ ਕੇ लड़ाई की दी है। ਚਲਾ ਰਹੇ ਨੇ। ਉਹ ਮੇਨ ਬੁਨਿਆਦ ਤੇ ਲੜਾਈ ਕੀਤੀ ਹੈ 73 ਫਿਰਕਿਆਂ ਚੋਂ। ਮੈਨੂੰ ਆ ਦੱਸੋ ਤੁਹਾਡੀ ਤੇ ਬੁਨਿਆਦ ਤੇ ਲੜਾਈ ਹੈ, ਕੁਰਾਨ ਤੇ ਲੜਾਈ ਹੈ ਨਾ। ਉਹ ਤੁਸੀਂ ਤੇ ਜੜ ਤੇ ਲੜਨ ਦੇ ਹੋ, ਤੁਸੀਂ ਤੇ ਜੜ ਤੇ ਲੜਨ ਦੇ ਹੋ। ਤੁਹਾਡਾ ਤੇ ਜੜ ਤੋਂ ਹੀ ਲੜਾਈ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਤੁਹਾਡੀ ਤੇ ਦਾਵਾ ਨਬੂਵਤ ਤੋਂ ਹੀ ਲੜਾਈ ਹੈ। ਆਪਸ ਵਿੱਚ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਦੇ ਸਿਰੇ ਛਿੱਤਰ 14 ਸਾਲ ਤੁਹਾਡੇ 73 ਬਣ ਗਏ, ਸਾਡੇ 3 ਵੈਸੇ ਤਾਰਿਕ ਖਾਨ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਡੇ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਫੰਡਾ ਬੜਾ ਅਜੀਬ ਹੈ ਕਿ 1400 ਸਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਸੱਚੇ ਮੁਸਲਮਾਨ ਸੀ 53 ਬੰਦੇ ਸੀ ਜਿਹੜੇ ਜੰਬਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਮੰਨਦੇ।
ਤੁਹਾਡੇ ਵਾਲਾ ਤਾਂ ਅਸਲੋਂ ਹੀ ਬੇੜਾ ਗਰਕ ਹੋਇਆ ਨਹੀਂ ਇਹ ਤਾਂ ਕੁਰਾਨ ਕਹਿ ਰਿਹਾ ਹੈ ਕਲੀਲ ਨੂੰ ਮੇਰੀ 53 ਬਾਤ ਦੀ ਬੰਦੇ ਹੀ ਸ਼ਕੂਰ ਟੋਟਲ ਮੁਸਲਮਾਨ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਪੈਦਾ ਹੀ ਜਹੰਨਮ 1400 ਵਾਸਤੇ ਸਾਲਾਂ ਚੋਂ ਜਿਹੜੇ ਕੀਤਾ ਜੰਬਾ ਔਰ ਤੁਸੀਂ ਸਾਹਿਬ ਖੁਸ਼ ਹੋ ਕਿ ਤੁਸੀਂ ਮੈਜੋਰਿਟੀ ਚੋ ਖੁਦਾ ਕੁਰਾਨ ਕਹਿ ਰਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ ਪੈਦਾ ਜਹੰਨਮ ਵਾਸਤੇ ਕੀਤਾ ਯਾਰ ਤੁਸੀਂ ਮੈਜੋਰਿਟੀ ਸਾਹਿਬ ਮੈਜੋਰਿਟੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਮਿਨੋਰਿਟੀ ਦੀ ਵੀ ਕੋਈ ਜਾਨਵਰਾਂ ਤੋਂ ਵੀ sense ਹੋਣੀ ਬਦਤਰ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਕੋਈ ਉਹਦੀ ਕੋਈ ਥੋੜੀ ਬਹੁਤ ਸ਼ਕਲ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਕੁਰਾਨ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਤੁਸੀਂ ਜਾਨਵਰਾਂ ਤੋਂ ਵੀ ਬਦਤਰ ਹੋ। ਕਰਾਰ ਦੇ ਕੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਇਸ ਚੀਜ਼ ਕਹਿੰਦੇ ਤੋਂ ਬੜੇ ਖੁਸ਼ ਹੋ ਰਹੇ ਹੋ ਸੱਚੇ ਮੁਸਲਮਾਨ ਨੇ ਕਿ ਉਹ ਥੋੜੇ ਜਿਹੇ ਅਸੀਂ ਬਹੁਤੇ ਹਾਂ ਹਾਲਾਂਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਜਹੰਨਮ ਦੀ ਵਈ ਦਿੱਤੀ ਉਹ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਮਨਾਰਟੀ ਯਾਰ ਵੀ ਥੋੜੇ 53 ਤੋਂ ਬਹੁਤੇ ਬਹੁਤ ਦੀ ਹੀ ਰੇਸ਼ੋ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਤਾਰਕ ਚਾਨ ਸਾਹਿਬ ਇਹ ਤਾਂ ਨਹੀਂ ਮਿਨੋਰਿਟੀ ਵੀ 53 ਤੋਂ ਵੱਧ ਮੈਜੋਰਿਟੀ ਨੂੰ ਪੈਦਾ ਹੀ ਜਹੰਨਮ ਵਾਸਤੇ ਕੀਤਾ ਤੁਸੀਂ ਮੈਜੋਰਿਟੀ ਹੋ ਤੁਸੀਂ ਜਹੰਨਮ ਵਾਸਤੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਅਸੀਂ ਸਹੀ 1400 ਸਾਲਾਂ ਦੇ ਮੁਸਲਮਾਨ ਇਹ ਬਣੇ ਦੁਨੀਆ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕੋਈ 4-5 ਅਰਬ ਲੋਕ ਨੇ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਸਿਰਫ 53 ਬੰਦੇ ਨੇ ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਕੋਈ ਅੱਲਾਹ ਜਿਹੜੇ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਨੇ ਜਿੰਨੀ ਜਿੰਨੀ ਆਬਾਦੀ ਬਣਾਈ ਹੈ ਸਾਰੀ ਹਰ ਲੱਖੋਂ ਕਰੋੜੋਂ ਅਰਬੋਂ ਕੀੜੇ ਥੱਲੇ ਫਿਰਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਯਾਰ ਚੌਹਾਨ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿੰਦੇ ਤੁਸੀਂ ਕਿਉਂ ਸਖਤੀ ਕਰਦੇ ਹੋ ਚੌਹਾਨ ਸਾਹਿਬ ਤੇ ਗੱਲ ਕਰਨ ਦਿਓ ਨਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਯਾਰ ਗੱਲ ਕਰਨ यार ਚੱਲਣਾ ਤੇ ਨਾ सबसे ਮਾਰਾ पहले ना सबसे पहले डबल टैप करें यार आप अभी एक मिनट के लिए चुप करें अभी डबल टैप 20,000 के करना जरूरी है ब्रॉड की वो लेंथ बढ़ेगी आप लोगों की मेहरबानी डबल टैप सब करें यार ये कोई इसमें किसी का कुछ जाता था अच्छा सारे ज़िया भाई की प्रोफाइल के ऊपर लॉन्ग प्रेस करके ना नीचे जितना सेंड के ऑप्शन आ रहे हैं ना सबको शेयर कर दें ईमानदारी के साथ ठीक है ईमानदारी ना बिल्कुल ईमानदारी असल बात ये कि आप लोग कुरान में जो साफ लिखा हुआ है उसके ऊपर आपको जहन्नमी कहा जा रहा है आप इस चीज पे इतने खुश हैं और तान नहीं मारते हैं कि जी तुम लोग तो चांद हो हम देखो मेजोरिटी में है यानी आप ये खुद ही कह रहे हैं कि हम देखो हम जहन्नमी हैं कुरान में कह रहे हैं दिखाएं कहाँ पे लिखा हुआ है दिखाएं सूरह आराफ में लिखा हुआ क्या है लिखा है इंसान ने अल्लाह ताला ने पैदा ही जहन्नम के लिए किया है अक्सरियत को इंसान आप भी इंसान है हाँ जी बिल्कुल आप भी जहन्नम के लिए हैं नहीं हम तो नहीं हम तो उन लोगों में नहीं है जो मेजोरिटी में है मेजोरिटी में तो आप लोग हैं ना अच्छा तो हमें तो अभी आप ताना दे रहे हैं कि आप तो थोड़े से लोग हैं ਤੁਸੀਂ ਵੀ कलीलों में बात शुक्र अल्लाह ताला यही फरमा रहा है ਰਿਆਜ਼ थोड़े ਚੀਮਾ ਦੀ लोग ਬਾਤ होते ਕਿਉਂ हैं ਨਹੀਂ वो ਕੀਤੀ ਤੁਸੀਂ ਵੀ ਮੁਨਕਰ ਹੋ ਨਾ ਤੁਸੀਂ ਵੀ ਜਨਮੀ ਹੋ ਰਿਆਜ਼ ਚੀਮਾ ਕੱਲਾ ਜਨਤੀ ਹੈ ਫਿਰ ਤੁਹਾਡੇ ਅਸੂਲ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਤੁਸੀਂ ਵੀ ਜਨਮੀ ਹੋ नहीं रियाज चीमा तो कुछ भी नहीं हैगा ਸਰ ਕਲੀਲ ਹੋ ਹੈ ਨਾ ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ ਫਿਰ ਕੱਲਾ ਹੀ ਹੈ ਕਲੀਲ ਹੋ तो रियाज चीमा की है वो तो ਤੁਹਾਡੇ कहता है ਅਸੂਲ कि ਦੇ मैं ਮੁਤਾਬਕ ਕਲੀਲ ऐस ਉਹੀ ਹੈ ਨਾ फासिक रियाज चीमा कहता मैं इस फासिक खलीफा दा पैरोकार हां ਸਰ ਉਹਨੇ ਦਾਅਵਾ ਉਹ ਕੀਤਾ ਨਾ ਕੀ- ਭਾਵੇਂ ਉਹਦਾ ਜਿਹਦਾ ਕੀ ਮਰਜ਼ੀ ਕੀਤਾ? ਪੈਰੋਕਾਰ ਹੈ ਗੱਲ ਉਹਨੇ ਤਾਂ ਕੁਛ ਕਲੀਲ ਨਵੀਂ ਹੋਣ ਦੀ ਚੀਜ਼ ਪੇਸ਼ ਤੁਹਾਡੀ ਨਹੀਂ ਕਰ ਦਲੀਲ ਹੈ ਕਿ ਕਲੀਲ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਕਲੀਲ ਖਲੀਫਾ ਦਾ ਪੈਦਾਕਾਰ ਹੈ ਤੁਸੀਂ ਵੀ ਜਨਮੀ ਹੋ ਰਿਆਜ਼ ਚੀਮਾ ਜਨਤੀ ਕੱਲਾ ਇੱਕ ਬੰਦਾ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਜਿਹਨੇ ਜੰਨਤ ਤੇ ਜਾਣਾ ਰਿਆਜ਼ ਚੀਮਾ ਤੁਸੀਂ ਵੀ ਜਨਮੀ ਹੋ ਤੁਸੀਂ 53 ਜਿਹੜੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਵੀ ਜਨਮੀ ਹੋ वाह वाह बढ़ गया भाई बढ़ गया प्रोग्राम बढ़ गया ਰਿਆਜ਼ ਚੀਮਾ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ ਉਹਨੂੰ ਇਨਾਮ ਲੱਭਿਆ ਏ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਹੜਾ ਇਨਾਮ ਹਾਂ ਤੇ ਲੱਭਿਆ ਕਲੀਲ ਦੀ ਦਲੀਲ ਤੇ ਤਾਰਕ ਚੌਹਾਨ ਸਾਹਿਬ ਨੇ ਦਿੱਤੀ ਹੈ ਨਾ ਫਿਰ ਨਹੀਂ ਉਹ ਕਲੀਲ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਤਾਂ ਕਹਿ ਰਿਹਾ ਹੈ ਮਿਰਜ਼ਾ ਮਸੂਦ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਖੁਦਾ ਦਾ ਖਲੀਫਾ ਹੈ ਮੈਂ ਉਹਦੀ ਇਤਾਅਤ ਕਰਕੇ ਨਬੂਵਤ ਮੰਨੀ ਤਾਰਕ ਸਾਹਿਬ ਆਖੋ ਜ਼ਲੀਲ ਹੈ ਕਲੀਲ ਕਲੀਲ ਕਿੱਥੋਂ ਹੋ ਗਿਆ ਉਹ ਮਿਰਜ਼ਾਈ ਪਹਿਲੇ ਕਹਲੇ ਅਸੀਂ ਉਹਦੇ ਨਾਲੋਂ ਵੀ ਸੱਚਾ ਉਹ ਹੈਗਾ ਸੀ ਜਿਹਨੂੰ ਉਹ ਪਸ਼ਾਵਰ ਦੇ ਵਿੱਚ ਅਦਾਲਤ ਚ ਮਾਰ ਨਹੀਂ ਛੱਡਿਆ ਸੀ ਹਾਂਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨਾਲੋਂ ਸੱਚਾ ਉਹ ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਕਲਮਕਾਰਾ ਸੀ ਉਹਦੇ ਮਗਰ ਤੇ ਉਹਦੇ ਕੋਈ ਧੀ ਪੁੱਤਰ ਵੀ ਨਹੀਂ ਲੱਗਿਆ ਸ਼ਹੀਦ ਵੀ ਹੋ ਗਿਆ ਉਹ ਦੋ ਨਾਮ ਲੱਗ ਅਸਲ ਜਿਹਦਾ ਅੰਜਾਮ ਨਜ਼ਰ ਆ ਗਿਆ ਉਹਦੇ ਤੇ ਦੰਦ ਕੱਢ ਕੇ ਦਾ ਕੀ ਫਾਇਦਾ ਉਹ ਤੇ ਮਾਰਿਆ ਗਿਆ ਆਪਣੇ ਝੂਠ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ अच्छा ये ताहिर पीर शेख अहमद साहब टोनी साहब आए पीर हैं शेख मेरी साहब गल को भी ले सुनो ले यार हाँ लेते हैं पीर शेख को ले साहब ले तारक टोनी साहब आए ने ये इतनी बात घुमाते हैं इन्हें अमर भाई जब किसी दूसरी कादियानी ब्रॉड पर पूछते हैं तो ये कहते हैं नहीं कोई फर्क नहीं और हमारे पास आ कहते हैं मिर्जा साहब को ना मानो तो कोई फर्क नहीं पड़ता उन्हें मसीह मौत ना मानो तो बंदा काफर नहीं होता ये क्या है नहीं तो मिर्जाई भी तो यही कहते हैं ये लौरी और मिर्जाई एक जैसी हो गए अब पहले इनमें इस बात पे इख्तलाफ था अभी एक जैसे कहते हैं कि मिर्जा साहब आओ ना कोई फर्क नहीं पैदा तो मिर्जा साहब बैठे रहते जिथे है सी नहीं बैतुल दुआ च बैठे रहते अपने दुआवां करते एवें लोकां च रफड़ पाया आके हफीज शेख साहब ने भी ताहिर अमजद की हाँ में आम लाई थी यार अल्लाह अकबर यार इन्नी कॉन्ट्राडिक्शन खुदा दी कसम मैं बाइबल च भी नहीं देखी जिन्नी इन्हां दी किताबां च
کانٹراڈکشن ہونا یہ انسانی فطرت ہے، لیکن اللہ تعالیٰ نے اس کا انتظام کیا. نہیں، انا اللہ علینا تعالیٰ کہتا ہے لا للہدیٰ، ریب فیہ اللہ تعالیٰ نے ہدی ہدایت اپنے للمتقین ذمے رکھی ہوئی ہے. نہیں طارق اور بھائی اب ہر یہ صدی کے سر پر حضرت طارق بھائی محمد صلی یہ اللہ علیہ بتائیں وسلم نے کہ جو فرمایا طارق ہر بھائی صدی کے سر پر ایک ایک منٹ شخص آئے گا دین کی ایک تجدید منٹ کرے طارق گا. چوہان صاحب، کنٹروڈکشن ہونا کیا ہے؟ کنٹروڈکشن ہونا کیا ہے؟ فطرت ہے، انسانی فطرت. اچھا، مرزا صاحب کی کتابوں میں جو کنٹروڈکشن ہے یہ فطرت ہے، انسانی فطرت کی مرزا وجہ صاحب سے کی ہے؟ کتابوں میں کوئی کنٹراڈکشن نہیں، وہ آپ کی عقل کا قصور ہے. میں یہ کہہ رہا ہوں جو یہ اختلاف ہوتا ہے نا انسانوں کے اندر عقائد کا، یہ ہے انسانی فطرت کا حصہ. اس لیے ضروری تھا کہ ہدایت کا انتظام اللہ کی طرف سے ہوتا. اللہ نے اپنے ذمے لیا ہے، انا علینا للہدیٰ، اللہ تعالیٰ نے اپنے ذمے لیا ہے ہدایت. وہ ہدایت کا کیا طریقہ ہے؟ طارق صاحب حضرت محمد صلی اللہ علیہ کنٹراڈکشن کیا وسلم نے ہوتی فرمایا ہے؟ ہر صدی کے سر پر مجدد طارق آئے گا، صاحب دین کی کنٹراڈکشن کیا تجدید کرے ہوتی گا. ہے وہ بیان کر دیں. ہدایت کا یہ طریقہ ہے. اچھا طارق وَإِنَّا صاحب ہے نَحْنُ نَزَّلْنَا کنٹرڈکشن الذِّكْرَ نہیں ہے وَإِنَّا کہ لَهُ ایک پاسے لَحَافِظُونَ. ایک پاسے جو مرزا وعدہ صاحب فرمایا کہ وہ 1893 مجددین کے کہہ ذریعے رہے پورا نے، ہونا ہے. طارق صاحب مرزا صاحب 1893 کہہ رہے ہیں کہ میں ساری زندگی میرے قلم چو میری زبان چو کوئی ایک لفظ ایسا نہیں نکلے جڑا قال اللہ یعنی اللہ دی گل دے خلاف ہوئے. 1893 چاہے دعویٰ کر رہے نے تے ابراہیم احمدیہ چو لکھ کے آئے نے کہ حضرت عیسیٰ علیہ السلام زندہ آسمان تے موجود نے. اے کنٹراڈکشن نہیں؟ بڑا کو تہاڈے کو بڑی یہ وڈی کو دلیل ہیگی ہے. مرزا صاحب نے خود ہی ہے نا چیزوں ਨੂੰ ایکسپلین کیتا ہے. اے بھی خام خواہ تسی وہ لے کے نہیں بیٹھ کی جاندے ایکسپلین کیتا مرزا صاحب تے کتنی کہندے دفعہ میں کدی تانوں اللہ دی گل دے خلاف مرزا گل صاحب نے لکھی خود نہیں. دسیا اس چیز ਨੂੰ. کی دسیا؟ ਤੁਹਾਡੇ ਅਕਲ ਚ ਆਣੀ ਨਹੀਂ ਹੈ ਗੱਲਾਂ ਨਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਮੰਨਣਾ ਨਹੀਂ ਹੈ. ਤੁਸੀਂ ਯਾਰ ਉਹਦੇ ਤੇ ਸਾਨੂੰ ਇਨਕਾਰ ਦੱਸ ਦਿਓ, ਕਰਨਾ ਹੈ. ਸਾਡੀ ਨਾ ਅਕਲ ਕਿਉਂਕਿ ਚਾਹੇਗੀ ਜਹੰਨਮੀ ਸੁਣਨ ਹੋ ਵਾਲੇ ਦੀ ਤੁਸੀਂ. ਆ ਜਾਏਗੀ ਕਿ ਜਹੰਨਮੀਆਂ ਨੇ ਤੇ ਐਸੇ 1893 ਲਈ ਵਿੱਚ ਕਹਿ ਬੈਠੇ ਰਹੇ ਨੇ ਹੋਣਾ. ਪੂਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਇੱਕ ਜਹੰਨਮੀਆਂ ਦਾ ਲਫ਼ਜ਼ ਕੰਮ ਹੀ ਖੁਦਾ ਇਹੀ ਦੀ ਗੱਲ ਦੇ ਕਰਨਾ. ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਲਿਖਿਆ. ਇਹ ਕੀ ਸੀ ਫਿਰ ਜਬਰਾਹੀਮ ਨੇ ਜਿਹੜਾ ਹਜ਼ਰਤ ਈਸਾ ਅਲੈਹਿਸ ਸਲਾਮ ਦੀ ਯਾਦ ਕੀ ਕੀਤਾ ਸੀ ਕੀ ਸੀ ਜਿਹਨੂੰ ਕਿਤਨੀ ਸ਼ਿਰਕ ਦਫਾ ਕੀਤੀ, ਅੱਲਾ ਦੀ ਗੱਲ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ, ਫਿਰ ਉਹੀ ਕੀ ਸੀ ਫਿਰ ਜੋ ਇਹ ਅੱਲਾ ਦੀ ਗੱਲ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਸੀ. ਪੋਤੀ ਬੋਰਡ ਥੱਲੇ ਆ ਜਾਂਦੀ ਫਿਰ ਕੀ ਸੀ. ਤੋ ਦੱਸੋ ਨਾ ਲੋਕਾਂ ਨੂੰ. ਹੁਣ ਅੱਗੇ ਜਦੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਗੱਲ ਨਹੀਂ ਆਂਦੀ ਤੁਸੀਂ ਉੱਤੋਂ ਜੁਗਤਾ ਮਾਰਨ ਲੱਗ ਪੈਂਦੇ ਹੋ. میں جواب دوں اس کا؟ ਵੀ ਜਦੋਂ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦਾ ਦਾਵਾ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਇੱਕ ਲਫ਼ਜ਼ ਵੀ ਅੱਲਾ ਦੀ ਗੱਲ ਦੇ ਖਿਲਾਫ ਲਿਖਿਆ ਹੀ ਨਹੀਂ, ਨਾ ਜ਼ਬਾਨ ਚੋਂ ਕੱਢਿਆ, ਤੇ ਉਧਰੋਂ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਜਿਹੜਾ ਬਰਾਹੀਨ ਅਹਿਮਦੀਆ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਹਜ਼ਰਤ ਈਸਾ ਅਲੈਹਿਸ ਸਲਾਮ ਦਾ ਅਕੀਦਾ ਲਿਖ ਚੁੱਕੇ ਆ ਉਹ ਸ਼ਿਰਕੀ ਅਕੀਦਾ. अच्छा एक मिनट देना ज़िया भाई, एक मिनट देना ज़रा यार प्लीज़. ये काजी साहब आपने एक मिनट, बिलाल भाई एक मिनट यार, मैंने ना नीचे से लोग उठाने और सिर्फ मुझे काजी साहब और हफीज़ साहब का पूछ लेने, उनका कोई सवाल है नहीं तो फिर नीचे से कोई और मैं किसी को लूँगा. काजी साहब आपने कोई बात करनी है? ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਮੌਲੀਓ ਤੁਹਾਨੂੰ? ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਡਰ ਗਏ ਹੋ ਨਾ, ਕਾਈ ਹਰਕਤ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਡੇਢ ਘੰਟਾ ਹੋ ਗਿਆ ਕਾਲ ਚਲੇ ਪਾਈਏ. भाई इमरान भाई कोई यार इल्मी बात करनी है तो बताओ यार, इल्मी बात कोई है, जल्दी जल्दी बताओ आप. इल्मी बात ही है ना. क्या हफीज साहब आपने बात करनी है कोई? हफीज साहब आप हैं यहाँ पे? जी जी मैं हूँ, लेकिन आप करें बात, मैं सुन रहा हूँ. ठीक है, मैं फिर आपको नीचे कर रहा हूँ थोड़ी देर के लिए, मैंने और जगह बनानी है, थोड़ी स्पेस اچھا عویس بھائی میں جواب دینا ہے ضیاء بھائی کی بات کا منہ تو. हाँ, मैं ایک منٹ بلال بھائی آپ صرف ایک منٹ دے دیں مجھے, ذرا اسپیس بنا لینا ہے آپ کی مہربانی. میں دو جگہ نا خالی رکھنی ہے, ایک جگہ خالی رکھیے گا, کسی کو اٹھائیے گا نہیں, وہ ایک جگہ پہ کوئی بھی کسی کو نہ اٹھائے. یہاں پہ طاہر امجد صاحب اجے بھی تسی لکھ رہے ہو احمدی مسلمانوں سے صبر و تحمل. تسی کتوں احمدی جی تانوں نے ٹھڈ مار کے کڈیا اج. چلے آپ بلال بھائی کرو, آپ بات کرو. میں جواب دیتا ہوں. ضیاء بھائی آپ نے یہی پوچھا نا کہ 1893 میں انہوں نے کہا کہ ان کا ایک بھی بات جو ہے وہ خلاف نہیں ہے اللہ تعالیٰ کی بات کے, اور بعد میں انہوں نے اپنا عقیدہ چینج کر لیا. یہی سوال ہے ضیاء بھائی آپ کا؟ یعنی کافر کے نہیں بھائی جان, کافر دے گا. یا تو سارے ہی اس کو یہ سمجھتے ہیں کہ یہ سوال ہے, یہ سوال ہے آپ کا, جواب ہے بلال نے اس کو لے لو. طاہر صاحب میں آپ کو سائڈ. میرا سوال یہ نہیں ہے کہ بعد میں عقیدہ چینج کر لیا, کیوں کر لیا, یہ میرا سوال ہی نہیں ہے. سوال یہ ہے کہ براہین احمدیہ میں جو عقیدہ لکھا تھا کہ حضرت عیسیٰ علیہ السلام دوبارہ دنیا میں آئیں گے, آج قادیانیوں کے نزدیک 1893 کے بعد وہ عقیدہ قرآن کے خلاف ہو گیا تھا. اور مرزا صاحب نے کہا تھا نہیں حضرت عیسیٰ علیہ السلام تو فوت ہو گئے ہیں, لیکن اس کی پھر وجہ یہ بتائی جاتی ہے کہ چونکہ مرزا صاحب کو پہلے علم نہیں تھا, خدا نے بتایا نہیں تھا, اس لیے مرزا صاحب نے براہین احمدیہ میں وہ عقیدہ لکھ دیا جو ایک رائج عقیدہ تھا مروجہ مسلمانوں کا. تو مرزا صاحب نے وہ لکھ دیا کیونکہ مرزا صاحب کو الہام کر کے اللہ نے بتایا نہیں تھا. جب اللہ نے بتایا تو مرزا صاحب نے عقیدہ کر لیا. صحیح جواب دیا جاتا ہے یہ. لیکن مرزا صاحب دعویٰ 1893 میں یہ کرتے ہیں کہ میں نے اللہ کی بات کے خلاف تو کچھ کبھی زبان سے لکھا ہی نہیں ہے, نہ زبان سے نکالا نہ قلم سے لکھا, جبکہ خود ہی وہ بعد میں اقرار کر رہے ہیں کہ یہ والا غلط تھا, اس وقت مجھے پتہ نہیں تھا, بعد میں خدا نے مجھے بتا کے صحیح کروا دیا. ادھر یہ دعویٰ کرتے ہیں کہ میں نے کچھ لکھا ہی نہیں ہے اللہ کی بات کے خلاف.
ٹھیک ہے، یہ سوال ہے. چلیں اس کا جواب بڑا سمپل اور سادہ ہے. جواب یہ ہے کہ پہلے وہ کثیر میں سے تھے، اب بعد میں وہ قلیل ہو گئے. کثیر میں جب بندہ ہو نا تو وہ فاسق ہوتا ہے، جب قلیل میں ہو تو وہ ہدایت والا ہوتا ہے. طارق چوہان صاحب ایم آئی رائٹ؟ طارق بھائی ہاں تو پھر بات جو بندہ ہے تو دعویٰ نہ کرے کہ میں کبھی کثیر میں تھا ہی نہیں. سوال تو اس پہ ہے. جب بندہ پہلے کثیر میں ہو پھر بعد میں کثیر میں سے قلیل میں آ جائے تو قلیل میں آنے کے بعد وہ یہ تو نہیں نا دعویٰ کر سکتا کہ میں کبھی کثیر میں تھا ہی نہیں. اگر وہ یہ دعویٰ کر دے کہ میں کبھی کثیر میں تھا ہی نہیں، اس کا مطلب جھوٹ بول رہا ہے وہ. اصل معاملہ جہاں پھنسا ہوا ہے وہ ان کی اجتہادی خطا تھی. تو کہ غلط عقیدے میں جب مرزا صاحب تھے اس کو بقول مرزا صاحب کے خدا نے صحیح کروا دیا، وہ صحیح عقیدے میں آ گئے. تو صحیح عقیدے میں آنے کے بعد یہ تو نہیں نا کہہ سکتے کہ کبھی میں غلط پہ تھا ہی نہیں. طارق چوہان صاحب، طارق بھائی آپ جواب دیں گے یا میں دلائل سے منہ بند کروں ان کا؟ جی کا جواب ان کو پتہ ہے، کئی دفعہ دیکھ چکے ہیں، مرزا صاحب نے بھی دیا ہوا ہے. یہ بار بار اس چیز کو کہتے ہیں کہ بس اس کے اوپر فضول وقت ضائع کرنے کے لیے، ورنہ اس کا بڑا محکم جواب مرزا صاحب نے دیا ہوا ہے. میں نے کئی دفعہ یہاں پہ دیا ہوا ہے. کوئی فرق پڑتا ہے آپ کو؟ پھر آپ وہی بورڈ تھلے کھوتی آ جائے، کی کریے؟ کھوتی سے کچھ نہیں کر سکتے، کھوتی لگی رہے. ایک منٹ ٹھہر جائیں. یہ باتیں الجھنے میں ضروری نے طاہر امجد صاحب آئے ہیں، ان کو آج ہدایت ملی ہے کہ آپ آج کے بعد خلیفہ صاحب سے خط لکھ کر کوئی اپنا موقف دیا کریں. کیا یہ اپنے آپ کو اب بھی جماعت میں سمجھتے ہیں؟ میں بس ایک بات کریں گے، یہ پہلے کلیئر کریں گے کہ یہ ان کا موقف ہے یا جماعتی موقف ہے. یہ بہت ضروری ہے پلیز. جی جس طرح جو غیر احمدی احباب ہیں ان میں قولو قولا سدیدہ کی طرح اور لما تقولون ما لا تفعلون کو سمجھتے ہوئے آپ ہرگز یہ نہیں دیکھیں گے کہ جس کا کوئی مسلک ہے اس کا بھرپور اظہار نہ کرے، اس پر قائم بھی رہے. خاص طور پر جن کا تعلق، جن کی شاخیں جو ہے ناسبیت، خارجیت یا یزیدیت سے ملتی ہوں، یا کوئی قبر پرستی میں یا مردہ پرستی کے مشرکانہ کمل میں کام ہو، لیکن وہ دیکھیں بالکل سادہ صاف آ کے قولو قولا سدیدہ کی طرح اپنا موقف بیان کر دیں گے. ہم جب کلمہ گو احمدی مسلمان، کسی کو کوئی حق نہیں ہے. طارق چوہان صاحب اگر آپ نے آپ کو احمدی کہتے ہیں یا حفیظ شیخ صاحب یا کوئی اور بھی. اچھا طارق چوہان اپنا کیا نام ہے؟ طاہر امجد صاحب معذرت کے ساتھ ایک منٹ بلال بھائی ایک منٹ، میری انہوں نے جو زبان الفاظ استعمال کیے ہیں مجھے صرف ان سے اتنا پوچھ لینے دیں، مجھے صرف اتنا پوچھ لینے دیں. انہوں نے قولو قولا سدیدہ جو کہا، ان سے بتائیں کہ آج یہ ذلیل وہاں پہ قولو قولا سدیدہ کی وجہ سے ہو گیا ہے اپنے بھائیوں کے ہاتھوں. یہ قولو قولا سدیدہ کی وجہ سے وہاں سے جوتے کھا کے آئے ہیں. یہ جو انہوں نے جو ان کے سر میں وہاں پہ جوتے مارے ہیں، ان کی مرزائیت، قادیانیت، غلاظت کی وجہ سے جو ان کے سر میں جوتے پڑے ہیں، یہ قولو قولا سدیدہ کی وجہ سے پڑے ہیں نا. وہ تو کہہ رہے ہیں یہ کذاب ہے، جھوٹ بولتا ہے. مرزا صاحب پہ بھی، خلفاء پہ بھی جھوٹ بولتا ہے، مرزائی لٹریچر کے اوپر بھی یہ کذاب جھوٹ بولتا ہے. یہ کہہ رہا ہے قولو قولا سدیدہ. کون سا قولو قولا سدیدہ تھا جس کی وجہ سے وہاں سے آپ جوتے کھا کے آئے ہیں، جوتے کھا کے تشریف لائے ہیں؟ جہاں جس کی کون سا وہ قولو قولا سدیدہ تھا جس کی وجہ سے آج آپ کو وہاں سے منہ کالا کر کے براڑ سے آپ کو اتر کے بھاگنا پڑا؟ آپ کا منہ کالا کیوں ہوا وہاں پہ؟ کیوں آپ کے سر میں آپ کی جماعت احمدیہ کی طرف سے تمام لوگوں نے آپ کے سر میں وہاں پہ جوتے کس یہ قولو قولا سدیدہ کی وجہ سے مارے ہیں؟ مطلب یہ ہے کہ یا تو آپ سچے ہیں یا وہ سارے سچے ہیں. آپ میں سے کوئی ایک سچا ہے، یا وہ آپ کے جماعت احمدیہ کے وہ لوگ سچے ہیں جنہوں نے وہاں سے آپ کے سر میں جوتے مار کے نکالے، یا آپ سچے ہیں. یہ اس بات کا تو فیصلہ ہونا. پہلے دوسروں کے اوپر بعد میں انگلی اٹھائیے گا، پہلے اس بات کا آپ نے جواب دینا ہے کہ آپ کے سر میں جو وہاں پہ آج جوتے پڑے ہیں، جن کو آپ کہہ رہے تھے نیچے ابھی آپ بے شرمی، بے حیائی اور ڈٹائی کے ساتھ آپ نیچے یہ لکھ رہے تھے جماعت احمدیہ، اسی جماعت احمدیہ کے لوگوں نے جب آپ کا منہ کالا کیا اس قولو قولا سدیدہ کی وجہ سے، تو ہمیں آپ کس چیز کی تبلیغ کرنے آئے ہیں؟ ہمیں آپ کس چیز پہ لیکچر دینے آئے ہیں؟ آپ کا تو اپنے بھائیوں نے آپ کا منہ کالا کیا ہے کہ آپ جھوٹ بولتے ہیں، آپ کذاب ہیں. آپ کو مرزا غلام احمد قادیانی کی نہ تو تحریروں کا پتہ ہے، نہ مرزا قادیانی کے عقائد
का गंदी पता है, तरीन ना मखलूक आपको पढ़ मिर्ज़ाई लिटरेचर का भौंकी पता है। जाओ, आप भौंकी जाओ। झूठ बोल बोल के जदों- जमात का मुंह जदों काला कोई अहमदी करवाते हैं, मुसलमान जमात सामने को आए, गंदा सारे करवाते पैजो हैं, इकट्ठे, जमात को अपने हर पट्टे जगह पे आप सारे जलील खोल करवाते दो। हैं। लानत ये है आपके अपने एहो जे भाइयों ने आज कहा ਤੁਹਾਡੀ है। आप मर्दानगी यहाँ पे दी। आके कुलू लख कोलन सदीदा लानत के है एहो लेक्चर जी, हमें दे रहे जुर्रत है, हैं। हिम्मत हालांकि है। कुलू कोलन ਤੁਹਾਡੀ है। सदीदा वहां पे अगर आप कहते तो फिर आपके सर में मजीद जूते पड़ने थे, आपका मजीद मुंह काला किया जाना था वहां पे। ਇੱਥੇ ਤੁਸੀਂ ਸਾਨੂੰ ਲੈਕਚਰ ਦੇਣ ਆ ਜਾਂਦੇ ਹੋ, ਕੂਲੂ ਕੋਲਨ ਸਦੀਦਾ ਸੇ ਕੰਮ ਨਹੀਂ ਲੈਤੇ। ਉੱਥੇ ਕੀਤਾ ਨਾ ਕੂਲੂ ਕੋਲਨ ਸਦੀਦਾ, ਅਗਲਿਆਂ ਤੇਰੇ ਮੂੰਹ ਦੇ ਵਿੱਚ ਛਿੱਤਰ ਦੇ ਕੇ ਭੇਜਿਆ ਤੈਨੂੰ, ਕੂਲੂ ਕੋਲਨ ਸਦੀਦਾ। यहाँ पे लोगों को आके कहते हैं बरेलवी भाभी, ਉੱਥੇ ਕਹਿਣਾ ਸੀ ਨਾ, ਉੱਥੇ ਮੂੰਹ ਨਾਲ ਕਰਕੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਕਹਿੰਦਾ ਤੇ ਸਹੀ, ਉੱਥੇ ਤੇ ਤੂੰ ਮੂੰਹ ਨਹੀਂ ਖੋਲਿਆ। ਤੇਰੇ ਸਿਰ 'ਚ ਉਹਨਾਂ ਨੇ ਛਿੱਤਰ ਮਾਰੇ ਨੇ, ਤੇਰੀ ਗੰਜੀ ਟਿੰਡ ਤੇ ਛਿੱਤਰ ਮਾਰੇ ਉਹਨਾਂ ਨੇ, ਉੱਥੇ ਤੇ ਤੂੰ ਬੋਲਿਆ ਨਹੀਂ। ਉੱਥੇ ਤੇ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਨੀਚੇ ਜਾ ਰਹਾ ਹੂੰ, ਮੈਂ ਜੀ ਇਜਾਜ਼ਤ ਚਾਹਤਾ ਹੂੰ। ਉੱਥੇ ਬੋਲਣਾ ਸੀ ਨਾ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅੱਗੇ, ਜਿਹੜੇ ਲੈਕਚਰ ਦੇਣਾ ਕੂਲੂ ਕੋਲਨ ਸਦੀਦਾ ਦੇ ਸਾਨੂੰ ਆ ਕੇ। ਉੱਥੇ ਕੂਲੂ ਕੋਲਨ ਸਦੀਦਾ ਨੂੰ ਮੌਤ ਪੈ ਗਈ ਸੀ, ਵੱਡੇ ਮਾਰ ਕੇ ਸਨ ਉੱਥੇ। यहाँ पे आके भाभी ये फलाना फलूना, तेरी मरज़ईयत ਉਹਨਾਂ ਨੇ ਲਪੇਟ ਕੇ ਤੇਰੇ ਪਿੱਛੋਂ ਦੇ ਛੱਡੀ ਹੈ ਸਾਰੀ। ਜਿਹੜਾ ਤੂੰ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਲੈਕਚਰ ਦੇਣ ਆਣਾ, ਤੈਨੂੰ ਤੇ ਤੇਰੇ ਆਪਣੇ ਮਰਜ਼ਈ ਨਹੀਂ ਮੰਨਣ ਡੇ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇਹ ਕੌਣ ਹੈ ਖਾਮ ਖਾ, ਤੂੰ ਕੌਣ ਮੈਂ ਖਾਮ ਖਾ। ਉਹ ਤੈਨੂੰ ਆਪਣੀ ਜਮਾਤ ਨਹੀਂ ਔਨ ਕਰਨ ਡਈ, ਤੂੰ ਸਾਨੂੰ ਇੱਥੇ ਆ ਕੇ जमात ਦੇ ਲੈਕਚਰ देना। नहीं, तार अमजद साहब ने वहाँ पे बोला था, जहाँ भाई तार अमजद भाई ने बोला था कि कूलू कोलन सदीदा, उन्होंने क्या कर लो इन्हों सीधा कर लें इसको सीधा। कूलू कोलन राज भाई को पानी पूनी पिलाया जाहिद भाई यार खीर करके माशाल्लाह। ਨਹੀਂ ਬਿਲਾਲ ਭਾਈ, ਉਹਨੂੰ ਉੱਤੇ ਚੁੱਕਿਆ ਬੰਦੇ ਦੇ ਪੁੱਤਰਾਂ ਤਰ੍ਹਾਂ ਗੱਲ ਕਰੇ। ਜਿਹੜੇ ਮੌਜੂ ਦੇ ਉੱਤੇ ਤੂੰ ਗੱਲ ਕਰਨ ਆਇਆ, ਜਿੱਥੇ ਤੂੰ ਉੱਥੋਂ ਜ਼ਲੀਲ ਹੋ ਕੇ ਆਇਆ, ਉੱਥੇ ਤੈਨੂੰ ਅਸੀਂ ਮੌਕਾ ਦੇ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਤੂੰ ਇੱਥੇ ਆਪਣਾ ਮੌਕਫ ਦੇ ਦੇ। ਠੀਕ ਹੈ ਕਿ ਮੇਰਾ ਮੌਕਫ ਗਲਤ ਸੀ ਜਾਂ ਸਹੀ ਸੀ, ਉਹਦੇ ਤੇ ਗੱਲ ਕਰ। ਤੂੰ ਆ ਕੇ ਇੱਥੇ ਦੱਸ ਰਿਹਾ ਭਾਬੀ ਫਲਾਣੇ ਦੇ ਫਲਾਣੇ ਦੇ ਫਲਾਣੇ ਦੇ ਬਰੇਲਵੀ, ਉਹ ਤੂੰ ਉੱਥੋਂ ਛਿੱਤਰ ਖਾ ਕੇ ਆ ਰਿਹਾ, ਫਿਰ ਉੱਥੇ ਉਹੀ ਹਰਕਤਾਂ ਕਰ ਰਿਹਾ। यार कैसी तार साहब ने इबारत पढ़ के सुनाई है और पूरी जमात ने कहा लख दी लानत देते। क्या बात है, क्या बात। अगर ये तार अमजद साहब को नहीं बोला इन्होंने, ये इन्होंने बोला है उस इक्तबास को जो तार अमजद साहब ने पढ़ा है। सीधी सी बात है। उस इक्तबास लिखने वाले को उसकी सोच पे उन्होंने डाली। ये तमाम मज़ाहियों को सब्र तहम्मुल की तलकीन दी जाती है। जी मैं कुछ कहना चाहूँगा जाहिद भाई, ਜੋ ਵਿਚਾਰਿਆਂ ਨੂੰ ਅੱਜ ਚੱਲ ਜਾਂਦੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਘਰੋਂ ਵੀ ਇਹਦੇ ਹਾਲ ਹੋਏ ਨੇ, ਤੁਸੀਂ ਅੱਗੋਂ ਆਉਂਦਾ ਸਭ ਕੁਝ। ਨਹੀਂ ਨਜਫ ਭਾਈ, ਹੁਣ ਵੀ ਉਹਨੂੰ ਉੱਤੇ ਲੈ ਲਓ, ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਹੈ। ਦੇਖੋ ਇਨਸਾਨ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਤਰ੍ਹਾਂ, ਮਤਲਬ ਦੇਖੋ ਕਿ ਉੱਥੇ ਇਹਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਕਿ ਆਪਣੀਆਂ ਬਰਾਡਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿੱਥੇ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੀ ਜਮਾਤ ਕੇ ਭਾਈ, ਹਾਲਾਂਕਿ ਉਹ ਇਹਨੂੰ ਚਿੱਤਰ ਤੇ ਨਹੀਂ ਲਿਖਦੇ, ਉੱਥੇ ਇਹਦੀ ਕੋਈ ਟਕੇ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਨਹੀਂ ਹੈ। ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਇੱਥੇ ਬਿਠਾ ਕੇ ਲੈਕਚਰ ਦੇਣ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ ਦੇਣੇ, ਜਿੰਨਾ ਇਹਦਾ ਦਿਲ ਕਰਦਾ ਲੈਕਚਰ ਦੇਵੇ। ਠੀਕ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਆਪਣੀ ਗਲਾਜ਼ਤ ਤੋਂ ਤੇ ਬਾਅਦ ਆ ਜਾਵੇ ਨਾ। ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਪਤਾ ਵੇ ਕਿ ਮੇਰੀ ਟੱਕੇ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਨਹੀਂ ਹੈ, ਮੇਰੀ ਆਪਣੀ ਜਮਾਤ 'ਚ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਮੈਂ ਜਾ ਕੇ ਗੱਲ ਕਰਨਾ, ਮੇਰੀ ਇੱਕ ਟੱਕੇ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਹੋ। ਠੀਕ ਹੈ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਵਜੂਦ ਅਗਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਸਪੇਸ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਮੈਨੂੰ ਬਹਿਣ ਵਾਸਤੇ ਜਗ੍ਹਾ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਮੈਨੂੰ ਆਪਣਾ ਮੌਕਫ ਦੇਣ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਤੇ ਬੰਦੇ ਦੇ ਪੁੱਤਰਾਂ ਨੂੰ ਆਪਣਾ ਮੌਕਫ ਦੇਵੇ ਨਾ। अच्छा, मेरा एक सवाल है जाहिद भाई को या ज़िया भाई को। मैं अज सुबह ना पढ़ रहा सी किताब, तो मैनू ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ खत ਦੀ एक ना रेफरेंस मिलिया है, नवाब ऑफ मलेरकोट गालबन मोहम्मद अली खान साहब, गालबन यही नाम है, करैक्ट होना होया तो दस दिया जे मैनू। वो खत मैं पढ़िया है तो मेरा यकीन मनो, मैं खत पढ़ के तो मैनू लगा कि बंदा जिहड़ा ना ये इस खत तो बाद मिर्ज़ा साहब नूं छड्ड गया होएगा। लेकिन वो अगे जाके सनाउल्ला साहब ने दसिया भी वो जिहड़ा ना ਉਹਨੂੰ अकल नहीं आई, तो की ऐसी कहानी कराई सी मिर्ज़ा साहब ने ਉਹਨੂੰ कि वो बंदे ने फिर भी वो खत एडा जोड़ा लिख के 3 सफ़ियां का, तो मिर्ज़ा साहब ने फिर भी नहीं छड्डिया। ऐसी की वजह सी ज़िया भाई या आज़ाद भाई, ਉਹਦਾ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਮੈਨੂੰ ਖੁਲਾਸਾ ਕਰ। ਯਾਰ ਥੱਲੇ ਬੈਠਾ ਹੈਗਾ, ਇਹਨੂੰ ਚੱਕੋ ਉੱਤੇ, ਨਾਲੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਾਣੀ ਸੁਣਾ ਦੇਣਗੇ, ਨਾਲੇ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਕੋਈ ਕੰਮ ਵੀ ਹੈਗਾ। ਨਹੀਂ ਬਈ ਉੱਤੇ ਆਓ ਨਾ ਜ਼ਰਾ ਮਾੜਾ ਜਿਹਾ। ਇਹ ਨਹੀਂ ਜੇ ਆਉਂਦੇ ਅਟਕ ਬੈਠੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਦਾ ਨੈਟ ਹੀ ਨਹੀਂ ਚੱਲਦਾ। ਮੈਂ ਨਹੀਂ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਭੇਜੀ 2 ਦਫਾ ਰਿਕੁਐਸਟ ਭੇਜੀ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਰਿਸੀਵ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਪਏ। ਅੱਛਾ ਚਲੋ ਜੀ, ਨਹੀਂ ਬਈ ਥੱਲੇ ਬੈਠੇ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋ, ਤੇ ਉਹ ਯਾਰ ਐਪਲੀਕੇਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਡਾਟਾ ਜਿਹੜਾ ਜਲਦੀ ਚੜਾ ਦਿਓ, ਉਹਨੂੰ ਅਪਡੇਟ ਕਰਕੇ ਤੇ ਉਹਦੇ ਤੇ ਲਿਆਣਾ ਵਾ iOS ਤੇ, ਉਹ ਡਾਟਾ ਜਲਦੀ ਚੜਾਓ।
अगर आपके पास थोड़ा सा वक्त है तो अभी जो ये डिस्कशन हो रही थी मलक तलत के ब्रॉड पे नबी और नबूवत की और सारे मिर्ज़ाई चीख रहे थे मिर्ज़ा साहब ने अपनी वफात से एक दिन पहले ये एक ख़त लिखा था अखबार आम में, जिसमें उन्होंने अपनी नबूवत की आखिरी जो उनकी थी, जो भी उनकी सोच, वो उन्होंने उसमें बयान की है। तो वो अगर आप पढ़ लें तो आपको पता चल जाएगा कि उनकी नबूवत क्या थी और क्या नहीं थी। अगर आप कहते हैं तो मैं आपको थोड़ा सा है पढ़ के सुना देता हूँ। 1 मिनट का टाइम है, आप 1 मिनट में जो मर्जी सुना दें। नहीं, आप फिर अपना 1 मिनट अपने पास ही रखें। ਐਡੀ ਤੁਹਾਨੂੰ ਛੇਤੀ ਤੁਸੀਂ ਗੱਡੀ ਚੜਨਾ ਕਿੱਥੇ ਤੇ? ਨਹੀਂ ਤਾਰਕ ਚੌਹਾਨ ਸਾਹਿਬ ਨੂੰ 3-4 ਘੰਟੇ ਦੇ ਦਿਓ, ਸਾਰੇ ਥੱਲੇ ਉਤਰ ਜਾਓ, ਬਰਾੜ ਤੋਂ ਕੰਨ ਬੰਦ ਕਰ ਦਿਓ, ਦੇ ਦਿਓ ਤਾਰਕ ਚੌਹਾਨ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਖੁੱਲਾ ਟਾਈਮ। ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਨਾ ਸੁਣੋ ਬਈ, ਨਾ ਸੁਣੋ, ਕੋਈ ਐਡੀ ਮਜਬੂਰੀ ਤੇ ਨਹੀਂ ਹੈ। नहीं साहब आए हैं, इनका कोई सवाल ले लेते हैं। शहजाद भाई आप करें, कोई सवाल करना है? ज़िया भाई से कोई करना है सवाल? यहाँ पे बैठे हुए जाहिद भाई, आमिर भाई, किसी से सवाल करना आप कर लें अपना सवाल। जी शुक्रिया और बहुत बहुत सलाम सबको। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। वालेकुम सलाम। जी मेरा सवाल यही है कि हज़रत ईसा अलैहिस्सलाम के आने से ख़त्म नबूवत को क्यों कुछ नहीं होता? जो अगर उम्मत में से कोई नबी खड़ा हो तो उसके आने से होता है, फ़र्क क्या है? जी फ़र्क ये है कि ख़त्म नबूवत का अकीदा ये है कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद किसी को नबूवत नहीं मिलनी। तो हज़रत ईसा अलैहिस्सलाम के आने से इसलिए फ़र्क नहीं पड़ता कि उनको नबूवत नहीं मिलनी, जबकि जो बंदा आके कहे कि मुझे नबूवत मिली है तो ख़त्म नबूवत पर फ़र्क आता है, क्योंकि ख़त्म नबूवत का अकीदा इससे जो है वो टूट जाता है। ये है जी मसला। अगर हज़रत ईसा अलैहिस्सलाम अपनी नबूवत का खुद आके इनकार करेंगे तो लोग भी इनकार करेंगे, तो क्या कोई भी मुसलमान बाकी रहेगा? तो मुसलमान नहीं, यहाँ पे इससे ख़त्म नबूवत का क्या ताल्लुक है इनकार करना? किसने कहा कि हज़रत ईसा अलैहिस्सलाम इनकार करेंगे? बिल्कुल इनकार ही है कि एक वक्त में वो अपनी ज़ात में जो है नबी थे और लोग उनको नबी मानते थे, अल्लाह ताला उनको वही करके नबी कहता था। मगर अब हासिल कलाम ये है कि जब आएंगे तो सिर्फ और सिर्फ एक आम इंसान की तरह हकम और अदल हो जाएंगे सिर्फ, और लोग भी नबूवत का इनकार करेंगे, खुद भी नबूवत का अपनी इनकार करेंगे। मुसलमान रहा कौन? किसने कहा इनकार करेंगे? तो इनकार ही है कि अपने आप को नबी नहीं कहेंगे। तो भाई किसने कहा नबी नहीं? बड़ा इनकार और कौन? किसने कहा है नबी नहीं? कुरान करीम में फरमाता है कि शहजाद खान साहब पहले सवाल का जवाब नाज़िल किया है। किसने कहा है नबी का नबूवत का इनकार करेंगे, या लोग इनकार करेंगे, या वो खुद इनकार करेंगे? ये किसने कहा है आपको? तो ये सरासर इनकार ही है, और क्या है? और सर आप कह रहे हैं ना, उन्होंने कहीं कहा है कि मैं नबूवत का इनकार करूंगा, या किसी हदीस में या कुरान में? तालीम पे अमल कैसे करेंगे जब आप उनको नबी ही नहीं मानेंगे? किसी भी पैगंबर की तालीम पे अब अमल नहीं होता नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आने के बाद, ये तो अलग मामला है। इसका खत्म नबूवत से क्या ताल्लुक है? ये कौन सा अलग मामला है? यही तो सबसे मेन मामला है। आप कह रहे हैं नबी ना, की नबूवत पे अगर आपने उसके पीछे चलना ही नहीं, अगर उनकी पैरवी करनी ही नहीं, तो फिर उनके आने का फायदा क्या है? अच्छा, हजरत ईसा अलैहिस्सलाम को आज अल्लाह का नबी मानते हैं? जहाँ से खड़े हो गए खुद हजरत ईसा अलैहिस्सलाम को आप अल्लाह का नबी आज मानते हैं या नहीं मानते? वो तो हमेशा से ही हैं, हमेशा रहेंगे। आप मानते हैं या नहीं मानते? उनका छोड़े, आप अपना बताएं, आप मानते हैं या नहीं? मैं तो ये मानता हूँ कि जब से हजरत ईसा अलैहिस्सलाम ने दावा किया है, उसके बाद से जो भी इंसान पैदा होता है उसका आप पर ईमान लाना जरूरी है। जरूरी है। आप भी मान लाते हैं हजरत ईसा अलैहिस्सलाम? जी। तो फिर आप उनकी तालीमात पे अमल क्यों नहीं करते? उनकी तालीमात अब सब की सब कुरान करीम में आ गई हैं। हाँ, तो बस यही हमारा जवाब है। आप कुरान पाक पे अमल करेंगे, जब वो आएंगे तब भी हम कुरान पाक पे अमल करेंगे। आज भी कुरान पे अमल करते हैं, इससे फिर क्या फर्क पड़ता है? कुरान करीम पे अमल करने का मकसद ये नहीं कि आप एक नबी को झूठा ठहराएं, उनको कहें कि आप भाई किसने झूठा कहा? किसने झूठा? किसने कहा झूठा? ये वो साफ यहाँ पर ऐलान यहाँ पर लोग ये कह रहे होते हैं कि जो वो आएंगे तो अपने आप को नबी नहीं कह सकेंगे। ये तो किसने कहा है नबी? वो एक सबूत पेश कर दें कि किसी ने कहा हो कि वो आएंगे तो अपने आप को नबी नहीं कह सकेंगे। किसने कहा है?
यहाँ पर आप किसी भी ब्रॉड पे चले जाएं, बल्कि इवन आपके ब्रॉड किसी ब्राड पे हमने क्या जाना, हमें तो पता है किसी ने ऐसी बात नहीं कही, अगर कही है तो आप नहीं कहेंगे अपने आप को, आपने भाई अभी यही इसका कहा है सबूत ना। देते, आप झूठ बोल रहे हैं, आप सरासर झूठ बोल रहे हैं। किसी ने नहीं कहा कि वो अपने आप को नबी नहीं कहेंगे। तो फिर माने ना कि नबी भाई, अपनी कहेंगे और तरफ से नबी मानेंगे आप उनको। भैया आज भी मानते हैं आप। हाँ, तो ये बात है ना, जो आप इश्तिहार लगाते हैं खत्म नबूवत के, ये मैंने कि कोई नबी नहीं आएगा तो नबी आने के तो भाई कायल हो मैंने गए अभी आप आपको फिर। बताया खत्म नबूवत के ये जज़ाकल्लाह, मानिए किसी शुक्रिया को डॉक्टर नबूवत डेरिक नहीं साहब, आपने खुद मिलनी। कह दिया कि नबी आने के हम कायल हैं। और शहजाद खुर्रम Thank you, शहजाद साहब अगले की भी सर, सुन बहुत लिया बहुत शुक्रिया। करें, अपनी ना बजाई जाया करें, अगले की भी सुन लिया। आपको one बताया कर लो, खत्म one to one का कर लो, बोलो मतलब बेटा। मानी कि किसी को नबूवत नहीं मिलनी। आपने वो छोड़ के अपनी तरफ से छोड़ दी है कि जी कहते हैं नबी ने नहीं आना। किसने कहा नहीं आना? हजरत ईसा अलैहिस्सलाम ने आना है, अल्लाह के रसूल हाँ, ने तो बताया। फिर इसका मतलब है खत्म नबूवत के होने के बावजूद आप नबी के खत्म आने के नबूवत के कायल होने हैं। के बावजूद खत्म नबूवत का ये मतलब ही नहीं है कि किसी नबी ने नहीं आना। खत्म नबूवत का मतलब ये है किसी को नबूवत नहीं मिलनी। हाँ जी, तो हाँ हजरत जी, ईसा अलैहिस्सलाम को नबूवत नहीं मिलनी, जब वो आएंगे नहीं तो वो मिलनी। नबी नहीं कहलाएंगे। तो भाई उनको पहले ही मिल चुकी है, उनको अब नहीं मिलनी। हाँ, खत्म तो नबूवत का कायदा ये है कि उनको नबी पाक नबीउल्लाह सल्लल्लाहु ईसा अलैहि वसल्म ही के बाद कहेंगे। किसी को नबूवत नहीं मिलनी। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨਾ ਜ਼ਿਆ ਭਾਈ ਇੱਕ ਛੋਟੇ ਜਿਹੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਮੈਂ ਮਾਜ਼ਰਤ ਚਾਹਨਾ। ਅੱਛਾ ਸ਼ਹਜ਼ਾਦ ਖੁਰਮ ਸਾਹਿਬ, ਅਗਰ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਅੱਜ ਉੱਠ ਕੇ ਆ ਜਾਣ ਉਸੇ ਹਾਲਤ 'ਚ ਸੇਮ ਹਾਲਤ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਆ ਜਾਣ, ਮੈਨੂੰ ਇਹ ਦੱਸੋ ਜ਼ਿੱਲੀ ਬਰੂਜ਼ੀ ਗੈਰ ਹਕੀਕੀ ਨਬੀ ਹੋਣਗੇ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ, ਜੇ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੰਨੋਗੇ? इस्लाम में तो एक ही अकीदा जायज़ है कि आ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैरवी में जो खड़ा हो और अल्लाह उसे खड़ा करे वही सच्चा है। जो आए आसमान से और उसको आप ये कहें कि आप नबीउल्लाह हैं और आप हमारे खत्मन नबीयीन के होने के बावजूद नबीउल्लाह हैं, तो अच्छा। आपको उनके अकीदे मानने पड़ेंगे, अपने अकीदे आप उनसे नहीं मनवा सकते। चलो साडा अकल आई है। ज़ाद खुर्रम साहब हजरत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम जब आएंगे उनको कोई दोबारा नबूवत नहीं दी जानी, उनको नबूवत पहले मिल चुकी है। खत्म नबूवत का अकीदा ये है कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद किसी को नबूवत नहीं मिलनी। बस। हजरत ईसा अलैहिस्सलाम को भी नहीं मिलनी क्योंकि वो तो ऑलरेडी हासिल कर चुके हैं। एक मिनट दीजिएगा शहजाद भाई, आपका सवाल आ गया। अगर कोई इसके ऊपर आपका कोई संजीदा और बात है तो आप करनी है। अच्छा नजब भाई, मुझे सीट चाहिए कि आप, अगर आपको बुरा ना लगे तो नजब भाई मुझे सीट दे देंगे। सर जी चुक थले मारो, मैनू कोई मुश्किल नहीं, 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 आप लेकिन जो रहता है। गल मैं एक गल छोटी जी करना चाहना वा भी इत्थे जी, जी, कर। शख्सियत ते रुतबा दो अलग अलग चीज़ां ने। एक शख्सियत ते एक रुतबा है। जी जी, रुतबा खत्म होया, शख्सियत नहीं मुक्की। शख्सियत नू आज भी वही मनने हैं। बहुत वो शुक्रिया। नहीं अल्लाह यार, व इन्ना इलैहि राजिऊन। केड़ा रुतबा जिसने खत्म हो हजरत गया? ईसा अलैहिस्सलाम के नबी होने का इनकार किया और या यार ये शहजाद भाई, कहा ये नजब भाई को नहीं यार, आने एक वाले जी जी एक शहजाद भाई एक मिनट है, शहजाद भाई एक मिनट यार, प्लीज प्लीज एक मिनट यार। एक तो ये सिर्फ एक बंदा बात करेगा, जो एक बंदा रिस्पॉन्स कर रहा है। जिया भाई अगर आप रिस्पॉन्स करें तो प्लीज, और कोई बंदा भी रिस्पॉन्ड नहीं करेगा। और एक सीट कोई और बंदा, नीचे एक सीट खाली रहेगी, मतलब दो नीचे सीटें खाली रहेंगी, वो सिर्फ जो जमात के लोग हैं उनके लिए है। प्लीज कोई बंदा भी यहाँ पे किसी बंदे को ना उठाए, वो रेल स्टेस आप चलेंगे। चलें बहरहाल प्लीज आप कंटिन्यू करें शहजाद साहब। अगर कोई और संजीदा सवाल है तो वो करें, और नीचे वाली सीटों पे प्लीज कोई बंदा भी, जो भी मॉडरेटर है या जहाँ भी, कोई बंदा भी ना उठाए। और जहाँ भाई आप अपने आप को एक्सपेंड करें, आपने अपने आप को छोटा नहीं करना, अब आपकी मेहरबानी। ज़िया साहब, मेरा एक सवाल ये है कि आपने ये कैसे अखज़ कर लिया हदीस के अल्फाज सुन के कि ईसा इब्ने मरियम से मुराद रसूलुन अला बनी इसराइल ही हैं? ईसा इब्ने मरियम के अलावा सिवाय हज़रत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम के कोई दूसरी शख्सियत ही नहीं है कुरान हदीस, इसलिए अखज़ कर लीजिए। जी, यही जवाब जो है हज़रत ईसा अलैहिस्सलाम ने भी दिया था। आज से 2000 साल पहले यहूदियों ने जब इनकार किया तो उन्होंने कहा कि इनकार तो हम इस वजह से कर रहे हैं कि आप के आने से पहले हज़रत एलिया अलैहिस्सलाम ने आसमान से जिंदा वापस आना था, एलिया ने आना है, जबकि वो आए नहीं। उन्होंने ये आप कहाँ कहानी लिखी हुई है? नहीं, मेरी बात तो सुन लेना। ये कहानी नबूवत कहाँ लिखी हुई है? ये बाइबल में लिखी हुई है, अंजील में लिखी हुई है। तो बाइबल हज़रत को आप एलिया- माने जाके, आप नहीं मानते बाइबल को, आप माने जाके। हज़रत ईसा अलैहिस्सलाम ने हज़रत याह्या अलैहिस्सलाम की तरफ इशारा करके फरमाया था, मेरी बात तो सुन लें,
کہ یہ یحییٰ ہی ایلیہ ہے، اگر ماننا ہے تو مانو، نہیں تو آسمان سے تو کوئی واپس نہیں آئے گا زندہ۔ تو یہ آپ کا اپنا ثبوت ہے۔ اور یحییٰ علیہ السلام نے کیا کہا تھا؟ اور یحییٰ علیہ السلام نے کیا کہا تھا؟ انہوں نے ہاں ملائی ہے کہ بالکل میں وہ بھی بتایا نا، یحییٰ علیہ السلام سے ایلیہ جب تھا۔ پوچھا تھا یہودیوں نے کہ آپ ایلیاں ہیں، تو انہوں نے کیا کہا تھا؟ یحییٰ علیہ السلام کے پاس پھر جب یہودی گیا انہوں نے پوچھا بھی آپ ایلیاں ہیں، تو انہوں نے کیا کہا تھا؟ وہ اگر ہے قصہ آپ کے علم میں تو مجھے ذرا دیں حوالہ۔ بھی آپ سنا آپ رہے ہیں اور آپ مجھ سے پوچھ رہے ہیں، مطلب مرزائیوں نے جو آپ کو ایک آدھی کہانی سنائی ہوئی ہے اس پہ آپ ایمان لیں، وہ بھی بائبل کی کہانی، اور آ کے ادھر ہمیں دلیل دے رہے ہیں بائبل کی۔ تو بھائی بائبل کو آپ ماننے جا کے بائبل پہ ایمان لیں۔ لوگ جو ہیں وہ سنی سنائی باتوں پہ آپ کی طرح کے یقین کر لیتے ہیں۔ یہ انٹرنیٹ پہ بھائی بائبل آپ خود اویلیبل کہہ رہے ہیں ہے، آپ